मिट्ठड़ी जबान साढ़ी, मोती निं तोलेओ। अस परौह्ने गी रक्खने आं मानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। सारें गी अंतर्राष्ट्रीय मातृभाशा दिन दियां डोगरी संस्था पासेआ निग्घा सुआगत ऐ ते कन्नै मती-मती बधाई ऐ। अज्ज दे इस कार्यक्रम च में तुस सारें दा डोगरी संस्था पासेआ निग्घा सुआगत करना। सुआगत ऐ अज्जै दे इस कार्यक्रम दी प्रधानता करा दे प्रोफेसर मानजोग ललित मगोत्रा सर जी, प्रधान डोगरी संस्था जम्मू। सुआगत ऐ मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी दा, उप प्रधान डोगरी संस्था जम्मू, ते उ'नें सारें दा जि'नें अज्ज इस कार्यक्रम च अपने विचार सारें कन्नै सांझे करने। में हून अग्गें दे कार्यक्रम आस्तै मानजोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी अग्गें निवेदन करङ जे ओह् सारें दा रस्मी तौर उप्पर निग्घा सुआगत करन, और कन्नै गै इस कार्यक्रम दी रूप रेखा दे बारे च बी सानू दस्सन। प्रोफेसर ललित मगोत्रा जी। पवन जी, तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। में बी अपने पासेआ, डोगरी संस्था पासेआ अज्ज दे इस कार्यक्रम च जेह्ड़े हिस्सा लै करदे न, उं'दा सारें दा, ते जेह्ड़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न जां जि'नें अग्गें दिक्खना ऐ, उं'दा सारें दा निग्घा दिल दी गैहराइयें कोला सुआगत करना और उम्मीद करना कि साढ़ा एह् कार्यक्रम बहुत पसंद कीता जाग। अज्ज दा एह् कार्यक्रम बड़ा खास कार्यक्रम ऐ। जि'यां पवन होरें तुसेंगी दस्सेआ, अज्ज अंतर्राष्ट्रीय मदर टंग डे ऐ, मातृभाशा दा दिन ऐ, और सारी दुनिया च दिन मनाया जंदा ऐ। सब लोक अपनी मातृभाशा दा इस अज्ज दे दिन च उसी मनांदे न और ओह्दे बारे च कार्यक्रम करदे न। अस डोगरी आह्ले डोगरी दा ध्याड़ा समझियै इसी मनाने आं और अस अज्ज दे दिन चेता करने आं कि साढ़ी मातृभाशा डोगरी ऐ और असें डोगरी की बोलनी चाहिदी, डोगरी दी केह् जरूरत ऐ, डोगरी किन्नी प्यारी ऐ, डोगरी किन्नी मिट्ठी ऐ, एह् गल्लां अस अज्ज दे दिन करने आं। अज्ज दा खास गल्ल एह् ऐ कि अज्ज असें जि'नेंगी इस कार्यक्रम च आमंत्रित कीते दा ऐ बोलने वास्तै, ओह् बड़े ही विशिष्ट लोक न। ओह् जम्मू दे डोगरे न, जेह्ड़े अपने-अपने खेतर च मन्नी परमन्नी दियां हस्तियां न, जिं'दा सारी दुनिया च नांऽ ऐ और जि'नें डोगरें दा नांऽ सारी दुनिया च, सारे हिंदुस्तान च उज्जवल कीता ऐ और जि'नें डोगरें गी इक गर्व दी भावना दित्ती ऐ अपने कम्में कन्नै। और आमतौर उप्पर अस इस दिन दे कार्यक्रम च साहित्यकारें दा रखने आं सैमिनार जां उं'दे कन्नै डिस्कशन करने आं। ते जदूं ऑनलाइन प्रोग्राम नहीं ऐ, अदूं अस एह्दा कोई सांस्कृतिक कार्यक्रम बी करदे हे, स्टेज उप्पर अभिनव थिएटर च जां कुसै दूई जगह। लेकिन जदूं दा ऑनलाइन प्रोग्राम होए दा ऐ, अदूं कोला अस एह्दे उप्पर कोई सैमिनार, कोई सिंपोजियम, कोई डिस्कशन कराने आं। और आमतौर उप्पर ओह्दे च जेह्ड़े लोक हिस्सा लैंदे न, ओह् साहित्यकार गै होंदे न। इस बारी असें सोचेआ कि इस कार्यक्रम च अस उ'नें लोकें गी बलाचै जि'नें अपने-अपने क्षेत्र च नांऽ हासल कीता ऐ, मन्ने परमन्नी दियां शख्सियतां न, और जिं'दी बक्खी सब डोगरे बड़े अभिमान कन्नै, बड़े गर्व कन्नै दिखदे न और खुशी मसूस करदे न कि एह् साढ़े डोगरे न जेह्ड़े इस बुलंदी तक और इस जगह तक पुज्जे न। तो असें अज्ज दे इस खास पैनल च जि'नेंगी असें कश्ट दित्ता ऐ जां जि'नेंगी असें आमंत्रित कीता ऐ, उं'दे च न साढ़े लेफ्टिनेंट जनरल राकेश कुमार शर्मा जी। लेफ्टिनेंट जनरल राकेश कुमार शर्मा जी दे बारे जिसलै में गल्लबात करङ, तुसें थोह्ड़ा जेहा ब्यौरा होर देङ। तो इसलै रिटायर्ड न और साढ़े कन्नै एह् अमेरिका दा गल्ल करा करदे न इस बेल्लै, और वाशिंगटन डीसी च न। तो एह् इसलै उत्थुआं साढ़े कन्नै जुड़े दे न और तुस जानदे ओ, लेफ्टिनेंट जनरल दे औह्दे तक पुज्जे दे न और इं'दे कोल बड़ियां अचीवमेंट्स दी लम्मी लिस्ट ऐ, जेह्दी में थोह्ड़ी जेही गल्ल तुं'दे कन्नै बाद दे बिच करङ। लेकिन इं'दा इक बड़ा नांऽ ऐ, अज्ज सोशल सर्विस करा करदे न रिटायरमेंट दे बाद। राकेश शर्मा हुंदे बाद साढ़े कन्नै मिसिस अनुराधा गुप्ता जी न। अनुराधा जी साढ़ी स्टेट दियां इक, जिसी आखदे ना कि बड़ियां एनर्जैटिक और बड़ी गैह्‌री सोच रक्खने आह्लियां एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर न। इस बेल्लै एह् सांबे दियां डीसी न। और में निं जानदा इ'नें इस कार्यक्रम लेई कि'यां अपना एह् टाइम कड्ढेआ होना ऐ अज्ज दे इस कार्यक्रम लेई। एह् लब्भा दा, जि'यां तुस बी दिक्खा दे होगे ओ, इसलै दफ्तर च बैठी दियां न। इं'दे पिच्छे इं'दे दफ्तर दा बोर्ड इस बेल्लै लग्गे दा ऐ। तो एह्दा मतलब एह् ऐ कि एह् अपने कम्म च मसरूफ हियां, तां बी इ'नें टाइम कड्ढेआ। और असेंगी गर्व मसूस होंदा ऐ कि साढ़े अपनी महिला जेह्ड़ियां न, ओह् इस पोजीशन तक पुज्जियां न। और एह् पूरे दे पूरे एडमिनिस्ट्रेशन उ'नें अपनी सम्हाली दी ऐ। डायरैक्टर एजुकेशन बी रेहियां न एह्दे कोला पैह्ले, अदूं गै अस इं'दे संपर्क च आए हे और असें बहुत अच्छा लग्गेआ। मतलब इं'दी च अपनी इनोवेशन ऐ, नमें आइडियाज न और डोगरी गी बड़ा प्यार करदियां न। उं'दे बाद साढ़े कन्नै न जी श्री रविंदर सिंह जम्वाल जी। रविंदर सिंह जम्वाल होर जेह्ड़े न, एह् मन्ने परमन्ने दे आर्टिस्ट न। और जेल्लै में इं'दी बी गल्ल करङ ते तुसेंगी दस्सङ कि इं'दी किन्नी पंछान ऐ और किन्ना सारी दुनिया च इ'नें इक मूर्तिकार दे तौर उप्पर और जम्मू दे हेरिटेज गी सारी दुनिया च, डोगरें दे हेरिटेज गी सारी दुनिया च पजाने लेई किन्ना योगदान दित्ता, किन्ना कम्म कीता ऐ। तो असेंगी बड़ी खुशी ऐ कि रविंदर जम्वाल होर बी साढ़े कन्नै। एह्दे बाद साढ़े कन्नै न जी कर्नल रणवीर सिंह जम्वाल। कर्नल रणवीर सिंह जम्वाल हिंदुस्तान दे मन्ने परमन्ने दे माउंटेनियर न। इ'नें माउंटेनियरिंग दे क्षेत्र च इन्ने झंडे गड्डे दे न और इन्ना इं'दा नांऽ ऐ और इन्ने इ'नें रिकार्ड कीर्तिमान स्थापित कीते दे न, ओह्दी चर्चा अस बाद दे बिच करगे। लेकिन असें खुशी मसूस होंदी ऐ कि साढ़े अपने डोगरे ने जि'नें इन्ना नांऽ इस क्षेत्र दे बिच कीता ऐ और साढ़े डोगरें गी सारी दुनिया दे बिच उ'नेंगी इं'दी बक्खी दिक्खियै असेंगी गौरव मसूस होंदा ऐ, गर्व मसूस होंदा ऐ। तो एह् साढ़ा अज्ज दा विशिष्ट जां खास पैनल ऐ, जिं'दे कन्नै असें गल्लबात करनी ऐ। अस चाह्न्ने आं, क्योंकि एह् सब डोगरे न, और अच्छी गल्ल एह् ऐ, सारे डोगरी बोलदे न। और अज्ज दा दिन, क्योंकि अस डोगरी दे बारे च मना करने आं, मातृभाशा साढ़ी डोगरी ऐ, तो अस चाह्न्ने आं कि अस इं'दे विचार सुनचै अपनी मातृभाशा दे बारे च, केह् आखना चांह्दे न, इं'दी केह् सोच ऐ, और एह् अपनी खास तौर उप्पर नमीं जनरेशन गी केह् सनेहा देना चांह्दे न और केह् गल्ल आखना चांह्दे न अपने पासेआ मातृभाशा दे बारे च, ताकि ओह् लोक बी इस भाशा कन्नै बद्ध कोला बद्ध जुड़न और जो इं'दियां चिंतां न अपनी मातृभाशा दे बारे च, ओह् बी साढ़े कन्नै सांझियां करन। और अगर इं'दा कोई विचार न कि किस तरीके कन्नै अस डोगरी गी होर अग्गें बधाई सकने आं, अस ओह् बी सुनना चाह्गे। तो अज्ज दे इस कार्यक्रम दी शुरुआत करदे होई, पवन जी, में शुरू करां? अच्छा, में सारे कोला पैह्ले अपने पासेआ, में बुलाना डोगरी संस्था पासेआ कर्नल रणवीर सिंह जम्वाल होरें। रणवीर सिंह जम्वाल होर जेह्ड़े न, ओह् आर्मी च कर्नल न, जि'यां इं'दे नांऽ कन्नै तुसेंगी पता लग्गी गेआ होना ऐ, कर्नल रणवीर सिंह जम्वाल। एह् मन्ने परमन्ने दे पर्वतारोही न, माउंटेनियर न, और इ'नें हिंदुस्तान दा झंडा दुनिया दे किन्ने प्हाड़ें उप्पर जाइयै ते लहराया ऐ, फहराया ऐ। और इ'नें अपने इ'नें कम्में कन्नै साढ़े जम्मू कश्मीर गी नेशनल ते इंटरनेशनल स्टेज उप्पर, जम्मू गी, जम्मू कश्मीर गी इंटरनेशनल ते नेशनल स्टेज उप्पर मान्यता दोआई ऐ। इ'नें 40 एक्सपीडिशन पिछले 15 साल च, माउंटेनियरिंग दे 40 एक्सपीडिशन जेह्ड़े न, ओह् कीते न, ओह्दे बिच हिस्सा लेआ ऐ। और इ'नें त्रै बारी माउंट एवरेस्ट सर कीते दा, थ्री टाइम्स। बड़े रेयर लोक होंदे न जि'नें त्रै बारी माउंट एवरेस्ट जेह्ड़ा ओह् क्लाइंब कीते दा ऐ। और एह् कुछ गिने चुने दे उ'नें लोकें बिच्चा न जि'नें दुनिया दे सत्त महाद्वीपें दियां, सत्त महाद्वीप जेह्ड़े कॉन्टिनेंट्स न, उं'दे जेह्ड़े सारें कोला उच्चे माउंटेन न, सत्त पीक जेह्ड़ियां न, ओह् इ'नें सर कीती दियां न, उं'दे सारे उच्चियां पीक्स जेह्ड़ियां सर कीती दियां न। इं'दी इ'नें अचीवमेंट्स दे लेई इ'नेंगी तेनजिंग नार्गे नेशनल एडवेंचर अवार्ड मिले दा प्रेसिडेंट ऑफ इंडिया कोला। इसदे इलावा आईएमएफ गोल्ड मैडल मिले दा ऐ बाय इंडियन माउंटेनियरिंग फाउंडेशन पासेआ। ते कन्नै गै साढ़ी स्टेट ने, उस बेल्लै स्टेट ही जम्मू कश्मीर स्टेट, ओह्दे पासेआ इ'नेंगी स्टेट दे पासेआ स्पोर्ट्स दा अवार्ड बी दित्ता गेदा ऐ for his outstanding mountaineering achievements। एह्दे इलावा इं'दे कोल इक एशियन रिकार्ड ऐ ते दो इंडियन रिकार्ड न माउंटेनियरिंग दे बिच इं'दे नांऽ उप्पर। अज्ज एह् इक, इसदे इलावा लंबी लिस्ट ऐ, ओह् फिर सनांदे बड़ा टाइम लगदा ऐ। तो लेकिन इ'नें, एह् असल च एह् मोटिवेशनल बड़े। मेरी इं'दे कन्नै मुलाकात होंदी रौंह्दी ऐ कुछ फंक्शनें च, जिसलै एह् आंदे न जम्मू, ते तवी ट्रैकर आह्ले पासेआ जां माउंटेनियरिंग एसोसिएशन पासेआ इ'नेंगी अस बुलाने आं, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। तो he is a very, very inspiring person। एह् बहुत इंस्पायर करदे न और बड़े यंग इंथ्यूजियास्टिक न। और अस उम्मीद करने आं अज्ज एह् साढ़े कन्नै गल्लबात करङन, अपना डोगरी दे प्रति जेह्ड़ा इं'दा प्रेम ऐ, जेह्ड़ा इं'दा लगाऽ ऐ, उसदी चर्चा करङन। और केह् आखना चांह्दे न एह् साढ़ी नमीं जनरेशन गी इस भाशा दे बारे च। तो कर्नल रणवीर सिंह जी, तुं'दा स्वागत ऐ और आओ ते गल्ल करो। सर, सारें गी मेरी तरफा जय माता दी। और गलोत्रा सर, थुआढ़ा बड़ा बड़ा धन्नबाद सर, तुसें मिगी मौका दित्ता इस फोरम उप्पर बोलने दा सर। और सब तों पैह्ले जिन्ने बी इत्थै आए दे न, जनरल राकेश शर्मा सर, रविंद्र जम्वाल होर, और वीणा गुप्ता मैम, डीसी सांबा अनुराधा गुप्ता मैम, तुसें सारें दा सर नमस्कार और जय माता दी। एंड प्राउड ऐ कि चलो सानू इत्थै इस फोरम उप्पर सानू मौका मिला दा ऐ। और इक गल्ल मैं जरूर सनागा, शुरुआत मैं कुत्थों करगा, इक पद्मा सचदेव हुंदी, मैं पद्म श्री जेह्ड़ियां मैम हियां साढ़ियां, उ'नें इक बड़ी अच्छी दो लाइनां बोलियां हां। होई सकदा मैं थोह्ड़ी जेही गलत करी जां, मिगी जेह्ड़ा हून याद आवा दा। उ'नें बोलेआ कि हिंदी साढ़ी दादी ते डोगरी साढ़ी मां, ते दादी थाह्रै दादी ते मां थाह्रै मां। एह् बड़ी अच्छी मिगी गल्ल जदूं लग्गी ही, because अस ग्राएं च बी दिक्खने आं, अस शैह्रें च बी दिक्खने आं, हून जम्मू पासै जां उधमपुर पासै जां सांबै पासै, कठुऐ पासै, लोक अपने घरें च बी एक्चुअली हिंदी बोलना शुरू करी गेदे न। डोगरी गी इ'यां समझदे न कि जि'यां कोई पेंडू लैंग्वेज होंदी ऐ, और जेह्ड़ा डोगरी बोलदा ओह् शायद उसी कोई नॉलेज निं ऐ, जां पता निं इसी केह् औंदा निं ऐ, गवार ऐ कोई। मिगी याद ऐ इक बारी मैं डोगरा लिंक्स करियै, एह् जम्मू लिंक्स करियै इक चैनल ऐ, मैं उत्थै इंटरव्यू देआ दा हा ते ऑब्वियसली मिगी इंग्लिश च क्वेश्चन पुच्छा दे ते मैं इंग्लिश गै जवाब देआ दा हा। ते उत्थूं दा इक निकले बजुर्ग, उ'नें बोलेआ कि बच्चा जम्वाल साहब, तुस जम्मू दे ओ, तुसें डोगरी बी औंदी नेईं औंदी? ते मैं उ'नें बोलेआ, मैं आखेआ, सर, बड़ी शैल औंदी ऐ सर, पर हून केह् करचै, मैम सानू पुच्छा दे अंग्रेजी च न, इस वास्तै सानू अंग्रेजी च जवाब देना पौना सर, जिसलै डोगरी च पुच्छङन, मैं डोगरी च जवाब देई लैगा। ते ओह् क्हानियां मिगी याद न, बट तुस ठीक बोला दे सर। और एह् चीज बड़ा फख्र होंदा सर, जिसलै तुस बाह्र बी जंदे ओ, तुस बड़ा प्राउड फील करदे ओ जिसलै तुस कुछ बोलदे ओ। और सोशल मीडिया च बी अस अजकल बड़े धड़ल्ले कन्नै लिखने होन्ने, प्राउड डोगरा। शायद एह् चीज अज्ज कोला 10 साल पैह्लें जां 15 साल पैह्लें थोह्ड़ी जेही कुतै मिसिंग ही। और जिसलै जिसलै अस बी थोह्ड़ा अवेयर होंदे रेह्, और जिसलै अस मगोत्रा सर कन्नै मिले, तकरीबन अज्ज कोला 4 साल पैह्लें, मिगी पता लग्गा भी डोगरी संस्था नांऽ दी कोई चीज ही और एह् इन्ना कम्म करा दे न, बड़ा प्राउड फील होआ कि नेईं, एह् चीज यंग जनरेशन अस जे करा दे आं, ओह् ते करा दे न, पर जेह्ड़ी पुरानी जनरेशन ऐ, उ'नें बी बड़ा कम्म कीते दा इस उप्पर। सिर्फ एह् ऐ कि चलो, हून सोशल मीडिया दी बजह कन्नै ओह् चीज हाईलाइट होआ दी ऐ, उसदा इक बड़ा फख्र होंदा ऐ। और जिसलै अस पराने, मैं सर दो तिन्न इंसिडेंट पक्का शेयर करगा थुआढ़े कन्नै। इक तां एह् शेयर करगा कि सिचुएशन अज्ज दी तरीक च केह् ऐ, अवेयरनेस जेह्ड़ी अस बोलदे आं, सिचुएशनल अवेयरनेस जां फिर डोगरी दी अवेयरनेस जां फिर अपने लोकल हीरोज दी अवेयरनेस। मैं थोह्ड़े दिन पैह्लें सर जतवाल गेदा हा। मैं तकरीबन, मेरी एह् कोशिश होंदी ऐ जिसलै मैं छुट्टी आवां, मैं कम से कम होर किश निं तां तिन्न चार स्कूलें गी एड्रेस करां, बच्चें कन्नै बैठां, उ'नें कम से कम लोकल हीरोज दस्सां, उ'नें एह् दस्सां कि तुस डोगरी गी जेह्ड़ा बोलदे न, ओह् प्राउड फील करा करो। तुस एह् मत सोचा करो ग्राईं ऐ जो बी ऐ, नॉलेज जरूर रक्खो, पर अपनी मातृभाशा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी थुआढ़ी रीजनल भाशा, उसी मत छोड़ो। ते जतवाल में उ'नें पुच्छेआ कि तुस एह् सनाओ कि घर केह्ड़ी लैंग्वेज बोलदे ओ? और तकरीबन तुस मनगे, तकरीबन 70-80% बच्चे इ'यै बोले कि अस घर हिंदी बोलने आं, क्योंकि साढ़े मां बब्ब साढ़े पर जोर भरदे न कि अस हिंदी बोलचै। फिर में उ'नें पुच्छेआ कि तुस लोकल हीरो दस्सो, ते कु'न कु'न जानदे ओ तुस? तुस ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदे बारे जानदे ओ, जां तुस पद्मा सचदेव मैम हुंदे बारे जानदे ओ, जां फिर जनरल जोरावर सिंह हुंदे बारे जानदे ओ? अनफॉर्चुनेटली, एह् अवेयरनेस बी सर साढ़े लोकें च बड़ी घट्ट ऐ सर, बड़ी घट्ट ऐ सर। शायद सोशल मीडिया पर जेह्ड़े लोक हून हैन, जेह्ड़ा अस अवेयर होआ दे आं। इनफैक्ट अगर में अपने बचपन दी गल्ल करां सर, में जनरल जोरावर सिंह हुंदा ते ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदा, ऑब्वियसली साढ़े इस बक्खी कंढी आह्ली बेल्ट, उं'दे फोटो जदूं लग्गे हे और अस पुछदे हे कि इ'नें केह् केह् कीते दा, और जदूं बी बड़े लोकें गी ज्यादा कुछ उं'दे बारे पता नेईं हा। जिसलै अस हून बड्डे होए, उं'दे बारे पढ़दे रेह् आं ते उं'दे बारे अस हून जानने दी कोशिश कीती। और जिसलै दिल्ली तुस जाओ, जिसलै जैकरिफ च तुस जाओ, जनरल जोरावर सिंह दा बड़ा बड्डा नांऽ ऐ, ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदा बड़ा बड्डा नांऽ ऐ, तां उं'दे बारे पता लग्गा। पद्मा सचदेव मैम उं'दे कन्नै मिलने दा मौका लग्गा, उं'दे बारे जानने दा मौका लग्गा। तुस मनगे, रविंद्र जम्वाल हुंदा, अस बीरपुर किन्नी बारी गे, नेईं मौका लग्गा मिलने दा, पर जदूं इं'दे बारे पता लग्गा, में इ'नें स्पैशली मिलन गेआ। बिकॉज जदूं कुसै ने बोलेआ कि विक्रम चौक जेह्ड़ी अस बचपन दा मूर्ति दिखदे हे, ओह् बी इ'नें बनाई दी। और मिगी बड़ा अच्छा लग्गेआ हा जदूं में इं'दे कोल गेआ। और इन्ने डाउन टू अर्थ पर्सनैलिटी ने। और मिगी एह् लगदा कि एह् चीजां जेह्ड़ियां न, एह् साढ़े डोगरें गी सामने औनियां चाहिदियां। उ'नेंगी जिन्ना बी यूथ ऐ, जिन्ना बी यंग जनरेशन ऐ, तुस बोलगे 10 साला कोला लेइयै कम से कम 20-25 साल तक, उ'नेंगी इं'दे बारे सारा पता होना चाहिदा कि इ'नें केह् कीते दा, थुआढ़े लोकल हीरोज कु'न न। बिकॉज एह् चीज में बाहर जाइयै जरूर दिक्खी। अज्ज अस छत्रपति शिवाजी दा नांऽ लैन्ने आं, छत्रपति शिवाजी सिर्फ मराठा एम्पायर दे बोलदे न उसलै, पर अज्ज दी तरीक दे बिच ओह् इक नैशनल हीरो न। बट अनफॉर्चुनेटली तुस दिक्खो सर, जनरल जोरावर सिंह ने इन्ना बड्डा कम्म कीता हा, ब्रिगेडियर राजेंद्र सिंह ने पूरा J&K उसलै बचाया हा, जनरल बाज सिंह ने चित्राल, गिलगित बाल्तिस्तान जाइयै उत्थै बचाया हा। अनफॉर्चुनेटली एह् कुतै इतिहास दे पन्ने च दबोइयै रेही ऐ सर, क्योंकि शायद असें गै कुतै इ'नेंगी हाईलाइट नहीं कीता, ना अस इं'दे बारे ज्यादा बोलदे कुसै। एह् चीज असें स्कूलें दे बिच जरूर सनानी चाहिदी ऐ। हर इक इंडिविजुअल, जि'यां फॉर एग्जांपल अगर में अज्ज चार स्कूलें जन्ना, अगर 10 बंदे चार स्कूल गी कवर कर लैन, तो ओह् 40 स्कूल होई जंदे न साला दे। अस एह् बच्चें गी सनाई सकने आं और एह् करिकुलम च बी शामिल होना चाहिदा, ताकि एह् चीज इ'नेंगी जानकारी होऐ कि एह् चीज असेंगी, साढ़े लोकल हीरोज न, असेंगी प्राउड फील करना चाहिदा। बट एह्दे कन्नै सर इक होर बड़ी अच्छी खुशी दी गल्ल ऐ, जेह्ड़ा हून अस प्रेजेंट सिचुएशन च दिक्खा दे आं, पिछले 5-7 सालें दा दिक्खा दे आं, नमीं ब्रीड जेह्ड़ी आई ऐ इसलै, बड़ा अच्छा कम्म करा दे न। सोशल मीडिया दी बजह कन्नै डोगरी गी इक नया उ'नें मुकाम बी दित्ता ऐ। अगर में बोलां कि उ'नें डोगरी गी होर फेमस कीता, ते ओह् अतिशयोक्ति नेईं होग, ओह् में बद्ध निं बोला दा ऐ। मिगी याद ऐ कि संयम पंडोह दा जिसलै में पैह्ला वीडियो दिक्खेआ हा डोगरी आह्ला, कॉमेडी आह्ला, मिगी बड़ा गै चंगा लग्गेआ हा, ओह् बड़ा शैल लग्गेआ हा मिगी कि इक कोई बंदा उट्ठेआ जिन्न डोगरी दे बिच कॉमेडी कीती ऐ। और उसलै शायद कुछ एह् बी बोलदे हे कि डोगरी च करा दा, पता निं हिट होना जां नेईं होना। और आस्ता आस्ता दिक्खो, अज्ज में उसी छोटा भ्राऽ बोलना होन्ना और अज्ज में उसी डुग्गर रॉक स्टार बोलना होन्ना में उसी अज्ज दी तरीक दे बिच, बिकॉज जेह्ड़ा उन्न कम्म शुरू कीता हा, डोगरी दे बिच बोलियै रिस्क लेइयै कम्म शुरू कीता हा, ओह् अज्ज दी तरीक च कम से कम लक्खें दा फॉलोअर्स ऐ और लक्खां कोला ज्यादा लोक उसी चांह्दे न अज्ज दी तरीक दे बिच। तो दिक्खो, प्रतिमा जम्वाल जेह्ड़ी साढ़ी रेडियो जॉकी न, ओह् बी किन्ना अच्छा कम्म करा दियां न। रिंकू मानसर आह्ले दे गीत जेह्ड़े किन्ने फेमस होए न, सरस भारती होर न, वर्षा जम्वाल होर न, साढ़े सौरभ वर्मा होर न जेह्ड़े असिस्टेंट डायरेक्टर न, ओह् बड़ा कम्म करा दे न। हर फील्ड च जिसलै तुस दिखदे ओ, मनु खजूरिया होर न जेह्ड़े डोगरा एक्टिविस्ट न, लंदन च रेहियै जम्मू दे बारे च आवाज चुकदे न, डाक्टर पादा साहब न, होर किन्ने होर न जिंदे शायद में हून नांऽ निं लेई सकदा, बड़ी लंबी लिस्ट होई जानी। पर इं'दे बारे में जिसलै सोचना और जिंदे में इं'दे बारे दिक्खना, इं'दे बारे पढ़ना, इं'दे बारे च, और जेह्ड़े एह् चीजां लिखदियां न, हर इक इक पॉइंट एह् लिखदे न जिसलै, बड़ा फख्र होंदा कि नेईं, अज्ज दी तरीक च शायद साढ़ी जेह्ड़ी डोगरी ऐ, ओह् सेफ हत्थें च ऐ। और शायद अगली जेह्ड़ी जनरेशन ऐ, जां अस बोलदे कि प्रेजेंट जनरेशन ऐ, ओह् अस ठीक कम्म करा ने आं, साढ़ी शायद डोगरी मुक्कने कोला, खत्म होने कोला बची जाग। और शायद असें होर कम्म करने पौना, होर मेह्नत कन्नै कम्म करने पौना ऐ। और एह् चीजां में बस इ'यै चीजां मेरे इसलै दमाग च आए करदियां न। इक गल्ल होर में तुहानू जरूर सनागा, इंसिडेंट, डाक्टर कर्ण सिंह हुंदे कन्नै इक बारी में मिलन गेदा हा ते में उं'दे कोल बैठे दा हा ते ओह् बाह्र निकले, जिसलै अपने कमरे दा बाह्र आए ड्राइंग रूम च बैठने वास्तै, उं'दा इक निक्का जेहा सैंटैंस बोलेआ उ'नें, ओह् मिगी अजें तक, में ओह्दी गल्ल जरूर करना होन्ना, में सारें गी सनाना होन्ना। जिसलै कोई मिगी हिंदी पढ़दा, हिंदी बोलदा, मिगी परिवार लभदा, में उ'नेंगी एह् चीज सनाना होन्ना पक्का। उ'नें बाह्र औंदे गै बोलेआ, "मुड़ेओ, लाटू बालेओ।" लाटू बालेओ, एह् असें अज्ज दी तरीक दे बिच अपने घर निं बोलदे। अस बोलदे बल्ब बालेओ जां बल्ब ऑन करेओ जां स्विच ऑन करेओ। उ'नें बोलेआ, "मुड़ेओ, लाटू बालेओ।" एह् मिगी अज्ज तक एह् चीज लगदी ऐ, में अपने परिवार च जां अपने बच्चें कन्नै बी सनाना होन्ना, बच्चा, अगर उस लेवल पर पुज्जियै, जेह्ड़े इन्ने साल एमपी रेह् न, ओह्दे बाद एम्बेसडर रेह् न, ओह्दे बाद साढ़े इत्थूं दे गवर्नर रेह् न, अगर ओह् चीज अपनी तहजीब कन्नै जां अस बोलदे कि अपनी पंछान रखदे न, ते अस की निं रखदे? अस ते उं'दे बराबर जन्म जन्म निं सकदे। ओह् चीज मिगी बड़ी शैल लग्गी ही। शायद उस चीज ने बी मिगी इक पक्का इंस्पायर पक्का कीता कि अगर अज्ज सानू अगर 100 जां 1000 बच्चे दिक्खा दे न, अगर अज्ज अस प्राउडली डोगरी बोलगे और उ'नें बच्चें कन्नै दसगे एह् चीज, शायद ओह् बी साढ़ा अनुसरण करङन। सानू शायद दिक्खी दिक्खियै गै अगर ओह् डोगरी बोला दे न, सानू डोगरी बोलने केह् ऐ? ओह् चीज इक चीज ऐ जेह्ड़ी प्राउड फील करदी ऐ। शायद में अगर बोली सकना कि अगर में बोलना कि मेरी इंस्पिरेशन डोगरी दे पद्मा सचदेव मैम न जां डाक्टर कर्ण सिंह होर न, ते अतिशयोक्ति नेईं होग, ज्यादा निं में बोलना ऐ। और बाकी सर, ललित मगोत्रा सर कन्नै मेरी मुलाकात होंदी रौंह्दी ऐ। एह् बी साढ़े इंस्पिरेशन, जिस स्हाबै डोगरी संस्था तुस चला दे ओ, अपना वीणा गुप्ता मैम चला दे न, जां तुस जि'यां सारे मिलियै चलाए करदे ओ, होर बी डोगरी चीजां, जि'यां डोगरी च अस होर चीजां करा दे न, एह् सारे साढ़े जेह्ड़े इंस्पिरेशन न। और मेरा इ'नें सारें गी जेह्ड़ा डोगरी वास्तै कम्म करा करदे न सर, सारें गी बड़ा बड़ा धन्नवाद। और इ'यै रिक्वेस्ट होग कि तुस इ'यां गै डोगरी गी उच्चा रक्खो और डोगरी वास्तै इ'यां गै कम्म करदे र'वो और सानू सारे इ'यां गै इंस्पायर करदे र'वो। बस मेरी तरफा इन्ना गै सर, कुछ होर होग ते प्लीज मेरे वास्तै दस्सेओ। और अस बी जिसलै कुतै जन्ने होन्ने अस, प्लीज सानू कोई अगर जम्मू दा लभदा ऐ जां फिर J&K दा लभदा सानू, अस पक्का इक बारी पुच्छने होन्ने कि डोगरी औंदी? ते ओह् डोगरी जिसलै बोलदे निं औंदी ऐ, डोगरी च गल्ल शुरू करी लैन्ने आं। और एह् चीज तुस मनगे कि एह् पिछले 5-10 सालें च इक नमां, शायद इक बोलदे कि नमां जोश आया ऐ। और डोगरी कन्नै अजकल हिंदी कोला टाइप करने बजाए डोगरी च बी टाइप करियै अस गल्ल करी लैन्ने होन्ने। बिच थोह्ड़ा जेहा मुश्कल बी होंदा, लेकिन अस ओह् बी करने होन्ने। और इक बड़ा प्राउड फील होंदा जिसलै एह् चीजां अस करने आं। और एह् बी प्राउड फील होंदा कि वॉइस ऑफ डोगरा ऐ, डोगरी संस्था न, एह् इन्नियां संस्था जेह्ड़ियां इन्ना अच्छा कम्म करा दे न अज्ज। एह् बी बड़ा प्राउड फील होंदा कि अज्ज जेह्ड़ी ऐ साढ़ी डोगरी, probably I can say that एह् सेफ हैंड च ऐ अजकल। और इं'दा सारा श्रेय उ'नें सारें गी जंदा जेह्ड़े अज्ज डोगरी वास्तै इन्ना कम्म करा दे न सर। और मेरी तरफा सर, सारें गी बड़ा बड़ा धन्नवाद। और स्पैशली मिगी मौका देने और समें देने आस्तै sir. Thank you. Colonel Ranveer Singh ji, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। जे किश तुं'दे कोला उम्मीद ही, तुसें ओह्दे कोला बद्ध होइयै बोलेआ। बहुत सुंदर बोले। बहुत ही सुंदर बोलेआ। बहुत बहुत। और तुं'दे बोलने कन्नै में समझना कि जरूर नमीं जनरेशन दे बच्चें गी इंस्पिरेशन मिली होनी। पिछली जनरेशन आह्लें बी तुसें दिक्खियै उं'दे मन च इक गौह् दी भावना पैदा होई होनी कि दिक्खो। और सर, मिगी अच्छी गल्ल एह् लग्गी कि तुसें गी डोगरी दी गल्लें दे बारे च किन्ना ज्ञान ऐ। तुसें गी डोगरी दे आर्टिस्ट तुस सारें गी जानदे ओ, बाय नेम जानदे ओ, उं'दे कम्में गी जानदे ओ, और तुसें अपनी गल्लबात च अपनी गल्लबात गी बड़ा माडर्न आउटलुक दित्ता ऐ। तुसें अपनी गल्ल गी अज्ज दे वक्त कन्नै जोड़ेआ ऐ। तुसें एह् बी दस्सेआ ऐ कि इस बेल्लै दी जेह्ड़ी जनरेशन ऐ, अस आम लोकें दी एह् इक भावना रौंह्दी ऐ कि म्हेशां एह् आखदे, "ओ जी, साढ़े बेल्लै इ'यां होंदा हा, अजकल दी जनरेशन केह् ऐ, एह् निं ऐ, जे वो।" ओह् तुं'दे एह्दे बिच एह्दा उल्टा हा, तुसें नमीं जनरेशन गी एप्रीशिएट कीता ऐ। तुसें अगर पंडोह दा नांऽ लेआ, जेह्ड़ा कामेडी करदा ऐ, जां सरस भारती दा नांऽ लेआ, जां दूए रिंकू दा नांऽ लेआ, जेह्ड़े उत्थै मानसर गांदे न, तो एह् तुसें गी, एह्दा मतलब ऐ कि इ'नें लोकें वाकई इंस्पायर कीते दा ऐ। और तुस उं'दे कोला इंस्पायर होए ओ, और में उम्मीद करना बाकी लोक तुं'दे कोला इंस्पायर होए होङन। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया रणवीर जी। अज्ज दे इस कार्यक्रम च आने दा, और अस उम्मीद करने आं अग्गें बी असेंगी मौका मिलग तुं'दे कन्नै गल्ल करने दा। बहुत अच्छा। हून में अज्ज दे जेह्ड़े अगले साढ़े वक्ता न, जेह्ड़े अपनी गल्लबात साढ़े कन्नै करङन, ओह् न जी श्री रविंदर सिंह जम्वाल जी। और रविंदर जम्वाल हुंदे लेई ते में एह् आखना कि जम्मू कोई अगर बाह्रा आदमी आवै ना, जम्मू शैह्र च जां जम्मू दे इलाके च, ऐसा होई निं सकदा कि रविंदर जम्वाल हुंदी ओह्दे कन्नै मुलाकात निं होऐ। उसी निं पता लगदा मेरी मुलाकात होआ दी ऐ, लेकिन ओह्दी मुलाकात होआ दी होंदी। शैह्र दे जिन्ने चगान न, जिन्ने चौक न, जिन्ने पार्क न, उं'दे सारें च रविंदर जम्वाल हुंदियां बनाई दियां मूर्तियां लग्गी दियां। उ'नें चौकें दे नांऽ, जोरावर सिंह चौक ऐ, उत्थै जोरावर सिंह हुंदी मूर्ति ऐ घोड़े पर चढ़े दे, ओह् रविंदर जम्वाल होरें बनाई दी ऐ। श्यामा प्रसाद मुखर्जी दी मूर्ति इ'नें बनाई दी ऐ। महाराजा गुलाब सिंह दियां मूर्तियां इ'नें बनाई दियां, जगह जगह लग्गी दियां न। महाराजा हरि सिंह हुंदी मूर्ति जेह्ड़ी तुस बड्डे पुल उप्पर दिखदे ओ, ओह् इं'दी बनाई दी ऐ। और ओह्दे बाद ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदी, राजेंद्र चौक ऐ जेह्ड़ा उप्पर, उत्थै ओह् इं'दी बनाई दी मूर्ति ऐ। कामरेड धनवंतरी, साढ़े बड़े भारी रेवोल्यूशनरी होए, लोकें गी निं ऐ पता, लेकिन इ'नें उं'दे नांऽ उप्पर गै जम्मू यूनिवर्सिटी दी लाइब्रेरी दा नांऽ बी ऐ, इ'नें उं'दी मूर्ति बी बनाई दी ऐ। जनरल विक्रम सिंह, जेह्ड़ा विक्रम चौक जिसी तुस लोक आखदे ओ, उत्थै जेह्ड़ी मूर्ति लग्गी दी, ओह् बी इ'नें बनाई दी ऐ। जनरल जोरावर सिंह हुंदी ते में तुसेंगी दस्सेआ। एह्दे इलावा किन्ने लोकें दियां मूर्तियां इ'नें उत्थै बनाई दियां। तुस एह् निं सोचो कि छड़े मूर्तिकार न, मूर्तिकार ते कमाल दे न, और अज्ज बी जगह जगह बना दे न। जेल्लै गल्ल करङन ते शायद तुसेंगी दसङन केह्ड़े केह्ड़े कम्म इस बेल्लै एह् करा करदे न मूर्ति बनाने दे। तो थोह्ड़ी जेही गल्ल होई ही इं'दे कन्नै पिच्छे जेही, ते लग्गे दे किन्ने ब'रें दे कोई खास मूर्ति बना दे न, तुसेंगी दसङन। लेकिन एह् इं'दे कन्नै उ'नेंगी निं पता लगदा, जेह्ड़े लोक आंदे न, ओह् मूर्तियां दिखदे न, लेकिन हर मूर्ति दे पिच्छे अपने रविंदर सिंह जम्वाल होर न। और इस वास्तै इ'नें जेह्ड़ियां अपनियां एग्जीबिशन न आर्ट दियां, कम्म दियां, ओह् सिर्फ हिंदुस्तान च निं कीतियां, हिंदुस्तान दे बाह्र बी कीतियां। मेरे कोल इत्थै कुछ मुल्कें दे नांऽ न, में तुसेंगी दस्सना। इ'नें अपनियां जेह्ड़ियां न, पेरिस, कोरिया, लंदन च एग्जीबिशन कीतियां। और एह् जेल्लै अपनी एग्जीबिशन करदे न ते छड़ा ओह् आर्ट दा वर्क निं जंदा, आर्ट दे वर्क दे कन्नै डोगरा हेरिटेज जंदी ऐ, डोगरा हेरिटेज उस जगह पर पुजदी ऐ। इस वास्तै एह् साढ़े एम्बेसडर न, जि'नें असेंगी दूर दूर तक पजाया। इ'नेंगी डोगरा रत्न अवार्ड मिले दा ऐ अपने कम्में लेई। ललित कला अकैडमी अवार्ड, जि'यां साहित्य अकादमी अवार्ड साहित्यकारें गी मिलदा ऐ, इ'यां आर्टिस्टें गी ललित कला अकादमी अवार्ड मिलदा ऐ। एह्दे इलावा इ'नें किन्नियां गै दूइयां आनर्स और किन्ने गै दूए प्राप्त होए दे न इस किस्म दे। और इस बेल्लै एह् में एह्दे च दिक्खा दा, एह्दे च, हां, इस बेल्लै बी इ'नें अपना, जित्थै बीरपुर रौंह्दे न ना एह्, ओह् जिस जगह उप्पर रौंह्दे न, ते ओह् जि'यां ओह् हे ना, हून मी उं'दा नांऽ भुल्ला दा, जि'नें गुरु गोबिंद सिंह ते इंदियां पेंटिंग्स बनाई दियां न हिमाचल च। शोभा सिंह। शोभा सिंह होरें। जि'यां शोभा सिंह होरें अपना स्थान बनाए दा ना उस जगह, पालमपुर दे कोल कुतै, इ'यां गै इ'नें रविंदर जम्वाल होरें बीरपुर च अपनी जगह, अपना स्थान बनाए दा ऐ, जित्थै वर्कशापां करवांदे न, जित्थै सैमिनार, सिंपोजियम करवांदे न, और जित्थै एह् अपना आर्ट दा बेसिक कम्म करांदे न। तो रविंदर जम्वाल जी, में तुसेंगी अज्ज दे इस कार्यक्रम च तुं'दा निग्घा स्वागत करना ते हून तुसेंगी दरख्वास्त करना जे तुस बी साढ़े दर्शकें कन्नै, सुनने आह्ले कन्नै, श्रोताएं कन्नै मुखातिब होवो ते अपने विचार डोगरी दे बारे च, डोगरापन दे बारे च उं'दे कन्नै शेयर करो। नमस्कार सर। सारें कोलों पैह्लें ते सर, तुसें अज्ज मिगी इस काबल समझेआ, एह् मेरे ताईं बड़ा बड्डा ऑनर ऐ कि इन्नियां बड्डियां हस्तियां बैठी दियां न, जनरल साहब न, कर्नल साहब न, डीसी मैडम होर न, वीना गुप्ता होर न, और सर तुस आपूं ते इक हस्ती ऐ, इक अथार्टी ओ इक जम्मू दे, सारें कोला पैह्ला क्रेडिट में तुसें गी देंग कि डोगरी बिच जिन्ना बी इसलै बड्डा योगदान देआ दे ओ, ओह् तुस देआ दे ओ। डोगरी संस्था बिच रेहियै तुसें डोगरी गी बड़ी दूर अग्गें लेआ दे ओ, और एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। अज्ज में सर इंटरनेशनल जेह्ड़ी ओह् ऐ, मदर टंग ऐ डोगरी साढ़ी, अज्ज उस्सै दे उप्पर में थोह्ड़ा जेहा करां कि साढ़े कुछ लोकें दी मिगी समझ नहीं आई कि, मतलब, मेरा ख्याल ऐ कि तुसें आखना क्रिटिसिज्म करा दे न, मिगी आंदा ऐ कि अस लोक जिसलै डोगरी बोलदे न ते शर्म फील करदे न। सर, एह् मिगी बड़ा दुख होंदा भई जेह्ड़ा डोगरी बोलदा ओह् बड़ा इलिटरेट आदमी ऐ, ओह् उसी बड़ा इ'यां समझेआ जंदा एह् कोई बस ग्राऊं आदमी उट्ठियै आया, क्योंकि में दिक्खे दा ना, में ग्रां बिच रैह्ना, जिसलै कालेज गे अस ते बड़ा असें कुतै डोगरी बोलदे ते नेईं उत्थै, मतलब, कदें कुतै बोली ओड़ी ते बड़ा, मतलब, इक इ'यां फील होंदा हा भई एह् बड़ा ग्राऊं देआ आदमी आया। में एह् आखना कि भाशा कोई बड़ी बड्डी ओह् चीज नहीं होंदी। अज्ज दिक्खो तुस, मतलब, कर्नल साहब न हून रणबीर होर, पूरी दुनिया च अपना नांऽ कीता, है ते डोगरे गै ना, डोगरे। जनरल साहब दिक्खो, सारे हस्तियां। असेंगी डोगरी बिच पैह्ले अगर पद्मा सचदेव होरें पूरे, में आखां इंडिया बिच गै इंटरनेशनल लेवल उप्पर असें खड़ा कीता उ'नें, उं'दा बड़ा योगदान ऐ। दूआ सर, में इक नांऽ जरूर लैना ऐ, निं मतलब भुल्लन, ठाकुर बलवंत सिंह, बलवंत होर। मतलब बलवंत होरें, मिगी लगदा कि पूरी दुनिया दे बिच उ'नें जेह्ड़े कुछ नाटक डोगरी बिच लिखे, ओह् पूरी दुनिया बिच उ'नें घुमाई होऐ, बाबा जित्तो। बाबा जित्तो होऐ, उ'नें पूरी दुनिया च ओह् डोगरी बिच गै कीता ना। मतलब डोगरी बिच गै उ'नेंगी इन्ना इक शोहरत मिली ऐ। ते में दिक्खना कि एह् कोई निक्की गल्ल निं ऐ भई अपनी डोगरी गी अग्गें लेना। लेकिन फिर बी अस लोकें बिच की, मतलब, एह्कड़ा इक गलत होई गेदा ऐ, विचार आंदे न कि डोगरी इक इ'यां गै भाशा। में सर निक्की जेही गल्ल दस्सना इत्थै, मतलब घरै दे बिच कुछ ना कुछ चीजां खराब होंदियां रौंह्दियां, मकैनिक आंदे न ठीक करने गी। उ'नें केह् करना होंदा भई, आंदे गै पैह्लें हिंदी बोलदे न ओह्। में आंदे पुच्छी लैना, "तुस कुत्थों आए ओ?" "में बिश्नाह दा आया, में सरोर दा आया, में मुट्ठी दा आया।" में आखेआ, "यार, तुसें अपनी डोगरी बोलदे केह् होंदी ऐ, केह् प्रॉब्लम होंदी ऐ तुसें? जिसलै पौंदे ओ तुस हिंदी बिच आई ओ।" "नहीं सर, आजकल हिंदी बोली जाती है, सारे जो भी घर वाले भी हिंदी बोलते हैं, बच्चे भी हिंदी बोलते हैं।" में आखेआ, "यार नेईं, तुस कोशिश करो, बोलदे रौह् हिंदी, तुस डोगरी बोलो अग्गों डोगरी।" लेकिन बड़े कुछ ऐसे दिक्खे न कि अपनी भाशा छोड़ियै ते अस दूई भाशा च जन्ने आं। में तुसेंगी इक दस्सां, पीजी धर चक्रवर्ती होर डीसी आए हे, ते जि'नें, में अज्ज जिंदी बजह कन्नै में अगर आर्टिस्ट ऐ ते उंदी बजह कन्नै गै। बाकी बी बड़े जम्मू दे आईएएस ऑफिसर होए सारे, लेकिन जिन्ने कम्म जम्मू बिच अगर दित्ते ते उ'नें गै दित्ते। मेरा आर्ट अगर समझेआ ते उ'नें समझेआ। ओह् आखदे हे मिगी भई डोगरें दी समझ निं आंदी, भई अपनी डोगरी बोलदे शर्म फील करदे। मिगी उंदी भाशा अज्ज बी, उंदी गल्ल मिगी अज्ज याद ऐ कि ओह् एह् गल्ल आखदे हे, असेंगी एह् समझ की निं आंदी। और मिगी इक कर्नल साहब दी गल्ल बड़ी अच्छी लग्गी ऐ कि थोह्ड़ी चेंज आई ऐ हून। जि'यां अस मतलब बड़े नमें-नमें गाने सुना ने आं, जि'यां सरस भारती गै गा दी ऐ, सूरज सिंह हुंदे दो बच्चे न, रूही जूही गा दे न, डोगरी गाने दा बड़ा इसलै, वर्षा जम्वाल ऐ। किचन में काम करना है तो बगैर सुर के कर सकते हैं। एह् इन्ने नांऽ में मतलब लेई निं सकदा, लेकिन इं'दे लोकें दा बी बड़ा योगदान ऐ। जि'यां हून में इक नांऽ कदें निं भुल्लना, मन्नू खजूरिया होर, कर्नल साहब ने बी नांऽ लेआ उं'दा। मन्नू खजूरिया होरें इसलै तुस दिक्खो कुत्थै-कुत्थै मतलब डोगरी उ'नें पजाई दी ऐ। और एह् लग्गे दे न कुछ लोक, जेह्ड़ी पैह्लें चीज एह् नेईं लभदी। इक पद्मा सचदेव हुंदे गाने दे बाद असें कदें बी कोई अग्गें कोई ऐसा लब्भा निं भाई जि'नें डोगरी गी अग्गें कोई ओह् लेइयै गे। नेईं, मतलब ओह् बी ऐ हे, रामनाथ शास्त्री होर ऐ, नरसिंह देव सिंह जम्वाल होर हे, इ'नें बी बड़ा, दीनू भाई पंत होर हे, इ'नें बी डोगरी गी बड़ी कंट्रीब्यूशन ऐ। असें उ'नेंगी, बजुर्गें गी नेईं भुल्लना चाहिदा। लेकिन उसदे कन्नै-कन्नै उसलै पता निं सोशल मीडिया इन्ना एक्टिव नेहा ऐ ना, ते नेईं लोकें गी कताबां पढ़ने दा इन्ना शौक निं ऐ साढ़े डोगरें गी, ओह् ते सारे मतलब पता गै सारें गी। ते उसलै कोई इन्ना ओह् ना होंदा, लेकिन अज्ज जिसलै खोलो अस दिक्खने नमां गीत आवा दा, नमीं डोगरी दे बिच कुछ ना कुछ होआ दा, ते डोगरी संस्था बड़ा कुछ करा दी ऐ। ते मिगी हून बड़ी खुशी होआ दी ऐ भाई डोगरी भाशा बिच साढ़ा कुछ ना कुछ थोह्ड़ा, सर, में अपना दस्सां कि में हून दो त्रै फंक्शन कीते न पिच्छें अपने घर, में प्योर मतलब उ'नेंगी आखेआ कि डोगरी दे बिच होने चाहिदे सब कुछ। में बी डोगरी बोली, बाकियें बी डोगरी बोली दो त्रै। लेकिन कल अग्गें साढ़ा इक कैंप खत्म होआ ऐ, जेह्दे च मैडम होर बी I दी हियां, डीसी मैडम होर। ओह्दे च हिंदी बोलना पेई। ओह्दा रीजन एह् हा भाई उत्थों बाह्रे दे बच्चे आए दे हे ते उं'दे हिंदी। अदरवाइज में कोशिश करना कि डोगरी बिच गै असें कीता जा जो बी ऐ। घरै दा म्हौल नेईं बनी सकेआ मिगी। में इक बारी साढ़े पद्मश्री रामनाथ शास्त्री दे घर जंदा रौंह्दा हा ते ओह् आखदे हे, "मिगी बड़ा दुख होंदा, घरै बिच सारे हिंदी बोलदे, में प्रचार डोगरी दा करा ना।" उ'ऐ मेरे घरै बिच बी थोह्ड़ी जेही प्राब्लम ऐ, मिसेज मेरी हिंदी बोलदी ऐ ते बच्चा बी हिंदी बोलदा, लेकिन कोशिश में करा ना उसी, भाई बजुर्गें कन्नै हिंदी बोला कर जां कुछ। ते सर, अज्ज अगर असें, में अपना सोचना भाई इक कंढी इलाके बिच खासकर डोगरी बड़ी प्योर बोली जंदी ऐ, बड़ी मिट्ठी बोली ऐ। अगर कंढी इलाके बिच दिक्खेआ जा, जि'यां हून तुसें कर्नल साहब गी सुनेआ भाई डोगरी किन्नी प्यारी डोगरी और किन्नी अच्छियां गल्लां कीतियां उ'नें, सारियां सनाइयां। एह् ते साढ़े हस्ती न इक, मतलब साढ़ी पूरी डोगरा कौम दे। ते मिगी एह् आंदा कि अस मतलब कोशिश हून केह्ड़े स्हाबै कन्नै नमीं, कि नमीं जनरेशन सारें कोला जरूरी ऐ कि साढ़ी नमीं जनरेशन हून डोगरी कि'यां सिक्खै। क्या मतलब असेंगी कोई नुक्कड़ जेह्ड़े छोटे-छोटे ड्रामे करियै ग्रां बिच लेआइयै ते डोगरी इ'नेंगी सखाई जा। लेकिन प्राब्लम एह् ऐ कि स्कूलें दे बिच ते हिंदी गै बोली जंदी ऐ। लेकिन में आखना कि पेरेंट्स मतलब कम से कम मतलब घरै दे बिच डोगरी बोलन ते उसदे कन्नै जेह्ड़ा इक म्हौल बनी सकदा ऐ डोगरी दा। ते बाकी बड़ी कोशिश मतलब इसलै करने दी जरूरत ऐ, मिगी लगदा जेह्ड़ा। असें, प्रोफेसर साहब तुस बड़ा करा दे ओ सर, लेकिन मिगी लगदा कि होर बी बड़ा ज्यादा कोशिश करने दी जरूरत ऐ इसी डोगरी गी अग्गें लेआने दी। बाकी में जेह्ड़ा अपने बारे च बड़ा किश बोली ओड़ेआ, में इस काबल निं ऐ जिन्ना प्रोफेसर साहब ने बोली ओड़ेआ मेरे बारे बिच। शायद मेरी इन्नी कोई ज्यादा कंट्रीब्यूशन निं ऐ जिन्ना एह् बोला दे हे। ते में अपने बारे च ते कुछ निं बोलङ, ना मी ओह् ऐ, लेकिन बस अज्ज डोगरी दे उप्पर गै ज्यादा असें बोलना चाहिदा ते उसी गै। बाकी प्रोफेसर साहब तुस। शुक्रिया बड़ा बड़ा, रविंदर सिंह जी। तुसें बहुत अच्छियां गल्लां कीतियां और बड़े तुसें अपने मना चा, अपने दिल चा गल्लां कीतियां। पर मिगी बड़ा अच्छा लग्गेआ कि तुसें एह् गल्ल आखी कि में डोगरी बोलना, सारे डोगरी बोलदे न, लेकिन में अपने घरा च हाली तक एह् नेईं करी सकेआ कि बोलन। एह् सारें दी स्थिति ऐ और असें सारें इस गल्ल गी स्वीकार करी लैना चाहिदा कि अगर एह् नेईं होआ, अगर एह् नेईं होआ दा ते इसी छपैलने दी जरूरत नेईं ऐ, सगों कोशिश करने दी जरूरत ऐ कि उ'नें लोकें गी बी मोटिवेट कीता जा। में तुसें इक गल्ल दस्सङ, मेरा बेटा ऐ, ओह् जर्मनी ऐ इसलै, हां जी, और ओह् इंजीनियर ऐ, हून उत्थै नौकरी करा दा ओह्। तो ओह् डोगरी समझदा सारी ऐ, और जेल्लै अस उसी इंसिस्ट करचै कि तूं डोगरी बोलनी ऐ, ते डोगरी बोली बी लैंदा ऐ, लेकिन फिर ओह् ओह्की डोगरी, तुस समझदे ओ, जेह्ड़ा डोगरी रोज नेईं बोलदा होऐ ते ओह् केह्ड़ी डोगरी? उ'ऐ नेही डोगरी बोलदा ऐ। लेकिन ओह् एह् सोआल पुछदा ऐ कि तुसें बचपन च साढ़े कन्नै डोगरी की निं बोली? अज्ज जिसलै ओह् दुनिया दे बाकी बच्चें कन्नै मिलदा ऐ उत्थै, तामिल जेह्ड़े न, ओह् अपनी आपस च तामिल भाशा बोलदे न, और जेह्ड़े मलायली न, ओह् मलायली भाशा बोलदे न, जर्मन जर्मन बोलदे न, अंग्रेज अंग्रेजी बोलदे न। उस बेल्लै उ'नेंगी मसूस होंदा ऐ कि ओहो, अस ते डोगरे आं ते अस डोगरी निं बोलदे। साढ़े इक तारा चंद कलांदरी हुंदी इक दो लाइन दा शेर ऐ, में तुसेंगी सनाना। ओह् एह् आखदे न कि मनै आह्ले भेत जेह्ड़ा माऊ ने निं खोह्लदा, मनै आह्ले भेत जेह्ड़ा माऊ ने निं खोह्लदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा। क्या बात। तो तुस डोगरी बोलगे ओ ते डोगरे ओ ना। तुं'दी आइडेंटिटी जेह्ड़ी ऐ, ओह् आई जाइयै, दिक्खो, कल्चर दे बड़े पैह्लू होंदे न। कल्चर दे बड़े, नाच, गाना, रंग, रूप, खाना, पीना, उट्ठना, बौह्ना, सब कल्चर दे हिस्से होंदे न। लेकिन कल्चर दा सारे कोला बड्डा हिस्सा जेह्ड़ा ऐ, ओह् भाशा होंदी ऐ। आइडेंटिटी जेह्ड़ी ऐ, ओह् भाशा कन्नै ऐ। बंगाली इसलेई बंगाली ऐ कि ओह् बंगला बोलदा ऐ, कश्मीरी इसलेई कश्मीरी ऐ कि ओह् कश्मीरी बोलदा ऐ, अंग्रेज इसलेई अंग्रेज ऐ कि ओह् इंग्लिश बोलदा ऐ, जर्मन इसलेई जर्मन ऐ कि ओह् जर्मन भाशा बोलदा ऐ, ते डोगरा इसलेई डोगरा ऐ भाई, जेकर ओह् डोगरी बोलदा होऐ ते। ओह् केह्ड़ा डोगरा होएआ कि मिगी डोगरा होने च बड़ा गर्व ऐ, बड़ा अभिमान ऐ, ते जेल्लै उसी आखो तूं डोगरी बोल हां, ते फिर ओह् नेईं बोली सकै। तो एह् गल्ल असें अपने, साढ़े बच्चें गी बी एह् गल्ल समझ आनी चाहिदी। तो रविंदर जी, तुसें बहुत अच्छियां गल्लां कीतियां, बड़ा अच्छा तुंदी गल्लबात लग्गी, और में उम्मीद करना कि सारे तुंदी गल्लें कोला बी बड़ा इंस्पायर होङन। हून जी, अस अग्गें बधने आं ते हून में अज्ज दे जेह्ड़ियां साढ़ियां डीसी सांबा न, श्रीमती अनुराधा गुप्ता जी, उ'नेंगी बुलाना चाह्ङ। अनुराधा जी, जि'यां में तुसेंगी दस्सेआ ऐ, आपूं एह् इस बेल्लै ते केएएस न और एह् डीसी न उत्थै, पर इंदी बी जेह्ड़ी बैकग्राउंड ऐ ना, ओह् लिटरेचर दी ऐ। इ'नें एमए इंग्लिश कीती दी ऐ, इस वास्तै इ'नें लिटरेचर कन्नै लगाऽ ऐ, इ'नें लिटरेचर दी पूरी समझ ऐ। ताइयें असें दिक्खेआ हा, जिसलै अस डोगरी संस्था पासेआ इं'दे कोल जंदे हे, जिसलै डायरैक्टर एजुकेशन हियां, ते असें दिक्खेआ कि इं'दा लिटरेचर दे बिच बड़ा लगाव ऐ, लिटरेचर गी बड़े गैहराई कन्नै समझदियां न। साढ़े कुछ कार्यक्रमें च आइयां, बोलियां, असें बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे इलावा जदूं बी असेंगी डोगरी दे लेई कोई मदद दी जरूरत पेई, कोई इं'दी सपोर्ट चाहिदी ही, इ'नें असेंगी बहुत सपोर्ट दित्ती। और इं'दा, और डोगरी बहुत अच्छी बोलदियां न, बड़ी अच्छी डोगरी बोलदियां न। डोगरी लेई इं'दे मन च बहुत प्यार ऐ और डोगरी लेई एह् काफी कुछ करना चांह्दियां न, करदियां बी रौंह्दियां न। तो श्रीमती अनुराधा गुप्ता जी, में तुसेंगी दरख्वास्त करना कि तुस आओ ते तुं'दे बोलने कन्नै, डोगरी दे बारे च गल्ल करने कन्नै बड़े लोकें गी इंस्पिरेशन मिलग। एंड I am sure छोटे बच्चे बी जां यंगर जनरेशन बी इंस्पायर होग। अनुराधा जी, आओ, अपनी गल्ल करो। सर, सब तो पैह्ले ते में ललित मगोत्रा सर गी बड़ा बड़ा शुक्रिया आखङ कि तुसें मिगी इक बारी फिर मौका दित्ता ऐ कि में इक ऐसी इवेंट दा हिस्सा बनां जेह्ड़ा कि मेरी रूटीन लाइफ तो थोह्ड़ा जेहा मिगी हटियै इक मौका दिंदा ऐ कि में कुछ होर गल्ल करी सकां जां उसदे बारे विच सोची सकां। ते इस वेले जेह्ड़े साढ़े कन्नै सारे जने जुड़े दे न, बड़े ऐसे ऐसे नाम न कि उं'दे सामने में समझनी कि में कुछ बी निं ऐ। ते मिगी फिर बी तुसें मौका दित्ता ऐ बोलने दा, ते उसदे वास्तै में बड़ी शुक्रगुजार आं। ते सर, में इक चीज इद्धर आखगी कि एह् जेह्ड़ी इक डिबेट ऐ कि डोगरी अस क्यों निं बोलदे, साढ़े बच्चे डोगरी च क्यों गल्ल निं करदे न, डोगरी की प्रमोशन क्यों निं होंदी ऐ, इक बड़ी बड्डी डिबेट ऐ। इसदे बड़े सारे रीजंस रेह् न, हिस्टोरिकल रीजंस न कि असें क्यों अपने बच्चे कन्नै हिंदी विच गल्ल करना शुरू कीती, हिंदी दी क्यों जरूरत महसूस हुई, अंग्रेजी दी क्यों जरूरत महसूस हुई। ते मगर मिगी लगदा ऐ कि ओह् सारी चीजां अपनी जगह न, पर में समझनी कि हून कुछ इस वेले बड़ी इक अच्छा एनवायरनमेंट क्रिएट होए दा ऐ। में बड़ी होपफुल ऐ, मिगी बड़ी उम्मीद ऐ कि अग्गें जेह्ड़ी डोगरी ऐ होर ज्यादा तरक्की करग। क्योंकि में कुछ इक चीजां तुसेंगी दस्सग, इक ते में क्योंकि डायरैक्टर एजुकेशन रेही ते में एजुकेशन डिपार्टमेंट कन्नै जुड़ी दी रेही, ते कुछ ऐसियां डेवलपमेंट्स जेह्ड़ियां बेसिक चीजां कुछ कीतियां न सरकार ने, जिसदी वजह कन्नै डोगरी भाशा गी बड़ा इक जेह्ड़ा पुश मिलेआ। जि'यां डोगरी भाशा गी बी मिलग ते डोगरी कल्चर गी, डोगरा जेह्ड़ा साढ़ा हिस्ट्री ऐ, जेह्ड़ा साढ़ी हेरिटेज ऐ, उसी बी इक बड़ा जेह्ड़ा एक्सपोजर बच्चें गी मिलग इसदे बारे विच कि जेह्ड़ी साढ़ी कताबां न, टेक्स्ट बुक्स न, क्योंकि नार्मली बड़े ज्यादा बच्चे ऐसे नहीं होंदे न कि जेह्ड़े ओह् कोई होर एडिशनल चीजां पढ़दे न। ज्यादातर बच्चे अपनी टेक्स्ट बुक्स पर ही फोकस्ड रौंह्दे न ते उ'नें टेक्स्ट बुक्स विच जो कुछ ओह् पढ़दे न, उ'नेंगी उ'ऐ सिर्फ सच्चाई नजर आंदी ऐ। जि'यां हून इक उ'नें गल्ल कीती कि भाई शिवाजी महाराज दे बारे च ते सारे इक नेशनल हीरो न, पर जेह्ड़े साढ़े अपने ब्रिगेडियर राजेंद्र सिंह या जोरावर सिंह जी न, उं'दे बारे च नेईं जानदे न, इवन अपने लोग साढ़े नेईं जानदे न। उसदा रीजन एह् ऐ कि टेक्स्ट बुक्स विच कदें उ'नेंगी जगह निं मिली। लेकिन हून इक बड़ी अच्छी डेवलपमेंट एह् सरकार ने कीती ऐ कि साढ़ियां टेक्स्ट बुक्स जेह्ड़ियां न, सारियां रिवाइज होई गेइयां न। ते अगर तुस बच्चें दी, छोटे जेह्ड़े स्कूल बच्चे न, उं'दी अगर तुस टेक्स्ट बुक्स दिखगे सोशल साइंस दियां, ते तुसेंगी जम्मू दी हिस्ट्री पर, जम्मू दे कल्चर दे उप्पर, जम्मू दे हीरोज दे उप्पर स्पेशल चैप्टर्स नजर आङन। ते इक बड़ी बड्डी डेवलपमेंट ऐ, जिसदे कन्नै मिगी लगदा कि इक बड़ा बड्डा जेह्ड़ा मच रिक्वायर्ड इक जेह्ड़ा पुश हा, ओह् मिलग। उसदे अलावा दूई जेह्ड़ी चीज जेह्ड़ी मिगी बड़ी होपफुल करदी ऐ कि डोगरी दा बड़ा अच्छा भविष्य ऐ, ओह् एह् ऐ कि में इक एग्जांपल तुसेंगी दसगी कि मेरी बेटी ऐ, उ'न्नै कॉन्वेंट विच पढ़ी दी ऐ, अंग्रेजी ते हिंदी विच ही ओह् बी गल्ल करदी। लेकिन लेटली में कुछ दिक्खेआ कि कुछ इक साल तों में दिक्खेआ कि उसदा इक डोगरी वास्तै इक बड़ा प्यार जेह्ड़ा ऐ, ओह् निकलेआ उसदे अंदर। ओह् उसदी शुरुआत में दिक्खी ऐ कि जिस बेल्लै ओह् इंग्लिश ऑनर्स करने वास्तै, साइंस तों उ'न्नै शिफ्ट कीता इंग्लिश ऑनर्स, ते ओह् चली गेई गुलबर्गा, सेंट्रल यूनिवर्सिटी गुलबर्गा। ते उद्धर जाइयै में दिक्खेआ कि उसने जिसलै बाकी लोकें गी दिक्खेआ होना उद्धर अपनी भाशा, साउथ विच तुसेंगी पता ऐ कि बड़ा प्यार करदे न लोक अपनी भाशा कन्नै, ते शायद उसदे अंदर इक चीज, इक ते बाहर नमीं जगह पर जाइयै अपनी इक अलग पहचान बनाने दा मन होंदा इंसान दा। एह् इक नेचुरल फीलिंग इंसान दे अंदर आंदी ऐ कि में इक अलग, मेरी पहचान होए। ते उसदे कन्नै इक दो कुड़ियां जेह्ड़ियां जम्मू दियां हियां, ते में दिक्खेआ कि उ'नें डोगरी विच गाना, सोशल मीडिया पर बी उ'नें अपने कुछ पोस्ट पाइयां। फिर उ'नें डोगरी विच, में दिक्खेआ कि कहावतां डोगरी विच, जि'यां ओह् मीम्स होंदियां न, कुछ ऐसी चीजां में दिक्खेआ ओह् शेयर करदी ही मेरे कन्नै। ते उ'न्नै केई बारी मिगी फोन करियै पुच्छना, कुसै वर्ड दा मतलब पुच्छना कि इसी डोगरी विच केह् आखदे न। ते उसदे अंदर जेह्ड़ी इक इच्छा ही डोगरी सिक्खने दी, उसदे कन्नै मिगी लग्गेआ, क्योंकि ओह् मेरे वास्तै ओह् इक रिप्रेजेंट करदी इक उसदी जनरेशन गी, कि में बड़ा क्लोजली दिक्खी दी ही। ते में समझनी कि इस बेल्लै इस जनरेशन जेह्ड़ी इस बेल्लै ऐ साढ़ी, ओह् साढ़े कोला ज्यादा अच्छी ऐ। अस अपने टाइम विच शायद डोगरी घर विच बोलदे बी ऐ हे, पर बाहर जाइयै अस हिंदी च ही गल्ल करदे हे। पर हून अज्ज दी में जनरेशन दिक्खी दी ऐ कि डोगरी गी उ'नें ओह् अपनी पहचान बनाई दे न। जि'यां डोगरी सिंगर्स, जां तुस पॉप म्यूजिक दिखगे, रॉक म्यूजिक तुस दिखगे कि डोगरी कन्नै मिक्स करियै करना चांह्दे न। ते काफी डोगरी गी प्रमोशन मिले दी ऐ। Social media is flooded with all these things, अगर तुस नजर पाओ। ते में इक डोगरी दा बड़ा अच्छा इक फ्यूचर इसदे च दिक्खनी आं। दूई गल्ल में समझनी कि एजुकेशन डिपार्टमेंट जां मां-बब्ब जेह्ड़े हैन, ओह् बड़ा रोल प्ले करी सकदे, टीचर्स ते पेरेंट्स, कि अस अपने बच्चे कन्नै अगर डोगरी च गल्ल, जि'यां हून शायद ललित मगोत्रा सर ने आखेआ कि ओह् बेटे ने आखेआ कि डोगरी च गल्ल निं करदे हे, ते डोगरी च तुस गल्ल ही निं करदे हे अपने बच्चे कन्नै, ते फिर उसी कि'यां उम्मीद करी सकने कि ओह् डोगरी च गल्ल करग? इस वास्तै अगर डोगरी च तुस गल्ल करो बच्चे कन्नै, कन्नै-कन्नै उसी दूई भाशा बी सखाओ। हिंदी, अंग्रेजी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी जरूरत ऐ। ओह् हिंदी, अंग्रेजी जानना साढ़ी मजबूरी ऐ, साढ़ी जरूरत ऐ, इक अच्छी चीज ऐ। मगर डोगरी गी बोलने दी कैपेसिटी आना साढ़े अंदर, डोगरी बोलने दी कोशिश करना, ओह् साढ़ी इक इमोशनल असेंगी फुलफिलमेंट अगर मिलग, अगर अस पूरे होगे, ते ओह् तां ही होगे कि अगर अस अपनी बोली बोलगे। ते एह् चीज बच्चे दे अंदर लेआना, बच्चें गी गल्ल समझाना स्हेई वक्त पर, स्हेई टाइम पर बड़ा जरूरी ऐ। क्योंकि जि'यां मेरी बेटी हून कालेज, यूनिवर्सिटी पुज्जी ऐ, उसी समझ आया कि भाई मिगी डोगरी आनी चाहिदी। ते एह् चीज अगर छोटे बच्चे दे अंदर ही आई जाए ते बड़ा अच्छा ऐ। अगर तुस दिखदे होगे ओ कि केई प्राइवेट स्कूल्स विच खास तौर पर बच्चे फ्रेंच दा कोर्स करदे न, फ्रेंच स्पीकिंग कोर्स, स्पैनिश सिक्खनी ऐ, मां-बाप बी उ'नेंगी काफी एनकरेज करदे न कि हां ठीक ऐ, कोर्स सिक्खी लैओ। हालांकि उसदा फ्रेंच दा उ'नें कुछ निं करना, कोई पता निं, इन्ना छोटा बच्चा, उसी पता निं ऐ कि में फ्रांस जाना ऐ, नेईं जाना ऐ, जां में उसदे च कोई करियर अग्गें बनाना ऐ जां नेईं बनाना, पर ओह् शौक बिच करदा ऐ। ते ऐसा ही शौक डोगरी वास्तै पाने दी जरूरत ऐ। उसदे वास्तै डोगरी गी अट्रैक्टिव बनाना, डोगरी गी इंटरस्टिंग बनाना। जि'यां बड़ी बारी ललित मगोत्रा सर कन्नै मेरी गल्ल बी होंदी रेही, इ'नें कुछ बनाए दे दस्से मिगी, बुक्स भेजियां बी इ'नें मिगी एजुकेशन डिपार्टमेंट जिसलै में ही, कॉमिक्स, ते ओह् बच्चें गी कॉमिक्स डोगरी च बनाना, डोगरी बिच कार्टून्स होने चाहिदे, डोगरी बिच शार्ट स्टोरीज होनी चाहिदियां, डोगरी बिच कर्नल रणवीर जैसे जोश स्पीकर्स होने चाहिदे न, जेह्ड़े रोल मॉडल्स बनदे न, लेफ्टिनेंट जनरल राकेश शर्मा जैसे, प्रोफेसर वीणा गुप्ता जैसे, ललित मगोत्रा सर जैसे, रणवीर जम्वाल, कल ही में अपने रविंदर जम्वाल, इं'दे कोल में कल गेदी ही ते में दिक्खी ते में, it was so amazing। ऐसा कम्म, इन्ना अच्छा कम्म कि मतलब इंटरनेशनल स्टैंडर्ड्स दा कम्म ऐ। कोई मतलब सिर्फ डोगरा कल्चर गी बिलोंग नहीं करदे, पूरी दुनिया गी, विश्व गी बिलोंग करदे न। ते डोगरी दा ते डोगरा नाम जेह्ड़ा ऐ इ'नें बाह्र जेह्ड़ा कीता ऐ। ऐसे लोकें दी जरूरत ऐ, ऐसे लोक अगर डोगरी कन्नै जुड़ङन ते मिगी लगदा कि शायद जि'यां ललित मगोत्रा सर ने अज्ज एह् सोचेआ कि लिटरेरी लोकें दे कन्नै-कन्नै दूए लोकें गी बी अगर मौका दित्ता जाए, जि'यां जिसदे बिच गलती कन्नै शायद मेरे जैसे पर्सन दा बी नाम आई गेआ, क्योंकि में कोई बड़ी ज्यादा अचीवमेंट में निं समझनी कि में कीती ऐ, पर फिर बी एह् ऐ कि मिगी मौका मिलेआ ऐ। ते ज्यादा कोला ज्यादा लोक जुड़न, अलग-अलग फील्ड्स दे लोक जुड़न, एह् बड़ा जरूरी ऐ। ते उसदे कन्नै फिर डोगरी जेह्ड़ी ऐ, काफी इक फैशन जेहा मिगी लगदा कि इक ट्रेंड बने दा ऐ इस बेल्लै कि डोगरी इक फैशन बिच आई गेदी ऐ। ते मिगी निं लगदा कि कोई साढ़ी मंजिल ज्यादा दूर ऐ। में बड़ा अच्छा इक ब्राइट फ्यूचर दिक्खनी ऐ। ते मिगी लगदा कि अगर इस्सै किस्म दे, डोगरी संस्था जि'यां बड़ा अच्छा कम्म करी दी, में पिच्छे क्योंकि बड़ी एसोसिएटेड रेही, उस तों पैह्लें मिगी इन्ना पता निं हा, पर मिगी हून पता चलेआ ऐ। ते इक बड़ी अच्छी गल्ल ऐ कि डोगरी संस्था ने बी शिफ्ट कीता ऐ टेक्नोलॉजी पर, virtual conferences, virtual meetings, social media, इन सब चीजें दा इस्तेमाल करना जेह्ड़ा बड़ा जरूरी ऐ। ते उसदे कन्नै थुआढ़ा जेह्ड़ा अपना कम्म ऐ डोगरी संस्था दा, उसदे कन्नै होर लोक जुड़ङन, नमें-नमें लोक बनन, लोक बेशक अपने अलग ही चलन, पर रस्ते चाहे अलग होन, पर साढ़ी सारें दी मंजिल जेह्ड़ी ऐ, ओह् इक ही होनी चाहिदी। ते मिगी लगदा ऐ कि इक कॉमन जेह्ड़ा इक प्राइड, सैंस ऑफ प्राइड ऐ साढ़े अंदर फॉर बीइंग डोगरा, ते ओह् हमेशा रौह्ना, ते हमेशा रौह्ना चाहिदा, उसी असें एनकरेज करना चाहिदा। जि'यां कर्नल रणवीर आखे दे न कि ओह् आंदे न ते उस बच्चे कन्नै मिलदे न, ते वाकई में एह् चीज बड़ी बारी नोटिस कीती कि बच्चें गी जाइयै पुच्छो कि भई उ'नेंगी हिस्ट्री, ज्योग्राफी जेह्ड़ी ऐ पूरे देश दी पता ऐ, पूरी दुनिया दी पता ऐ, पर अपने जम्मू दी पता नेईं ऐ, जम्मू च किन्नियां रिवर्स न ओह् निं पता होना, केह्ड़े प्हाड़ न ओह् निं पता होना, कौन लोक न ओह् निं पता होना। ते एह् थोह्ड़ा जेहा हून इक अच्छी शुरुआत, जि'यां में आखी कि कताबें च आई गेदी ऐ, ते उ'नें टैक्स्ट बुक ते पढ़नियां ही पढ़नियां न। ते उसदे कन्नै ही जि'यां डोगरी संस्था दियां कताबां हैन, कॉमिक्स हैन, इ'नेंगी होर पॉपुलराइज कीता जाए, ते मिगी लगदा ऐ कि सारे जने अगर एफर्ट्स करङन ते दिन दूर निं कि डोगरी गी उ'ऐ जेह्ड़ा उसदा मुकाम ऐ, जेह्ड़ी उसदी जगह ऐ, ओह् उसी जरूर। शुक्रिया, शुक्रिया। बहुत खूब। अनुराधा गुप्ता जी, हमेशा तुंदी गल्लबात बड़ी सकारात्मक और बड़ी प्रेरणादायक होंदी ऐ। अज्ज बी उ'ऐ नेही गै गल्ल ही। तुसें इक बड़ी अच्छी सकारात्मक भविक्ख दी शक्ल साढ़े सामनै रक्खी। और में समझना तुसें अपनी जेह्ड़ी बी तुसें इक तस्वीर पेश कीती ऐ, ओह् सिर्फ खाम ख्याली दी निं ऐ, इमेजिनेटिव निं ऐ। तुसें कन्नै दस्सेआ बी ऐ कि की तुस सोचदियां ओ कि एह् सकारात्मक, एह् ऐसा होना ऐ। एह् गल्ल तुसें बड़ी अच्छी आखी ऐ कि असें सारी जेह्ड़ी हिस्ट्री पढ़ी ही, ओह् अंग्रेजें दी हिस्ट्री पढ़ी लेई ही इत्थै हिंदुस्तान च। असें उं'दे लार्ड कर्जन ते लार्ड फलाना ते लार्ड फलाना ते उ'ऐ पढ़ांदे होंदे हे। अजकल नेईं ऐ, लेकिन अदूं असेंगी इ'यै पढ़ांदे हे ते असें उ'ऐ आंदे हे। और शिवाजी मराठा बगैरा साढ़े बेल्लै नेहे हैन, असें निं पढ़ाया गेदा। असें इक दूई गै हिस्ट्री पढ़ाई जंदी ही। और उ'ऐ असेंगी रेहा ख्याल। मुगलें दी हिस्ट्री पढ़ाई गेई, ओह्दा पुत्तर कु'न हा ते ओह्दा पुत्तर कु'न हा ते उ'न्नै केह्ड़ी जगह फतह कीती ते उ'न्नै केह्ड़ी कीती। असें जो कुछ दस्सेआ गेआ, एह् गल्ल तुसें बहुत अच्छी मार्के दी गल्ल आखी ऐ कि जिन्नी देर तक साढ़ियें टैक्स्ट बुक्स दे बिच साढ़ा अपना डोगरी दा, डोगरें दा, इत्थूं दा इतिहास, इत्थूं दा साढ़ा जेह्ड़ा हेरिटेज ऐ और इत्थूं दा जाग्राफी बी, जिन्नी देर तक ओह्दे बिच नेईं आग ते लोकें च नेईं आना। तुसें दस्सेआ कि एह् चीजां हून एंटर होई गेइयां न साढ़े ओह्दे च। अस बी बड़े उम्मीद करने आं। इक होर चीज तुं'दी गै गल्ला कन्नै में जोड़ना, जेल्लै सरकार ने डोगरी गी ऑफिशियल लैंग्वेज बनाया ऐ, एह् बी अपने आप च इक बड़ा सकारात्मक स्टैप ऐ। गल्ल एह् ऐ कि इक गल्ल में इनफैक्ट ऐड करना भुल्ली गेई, for the information of all, कि जिस बेल्लै ऑफिशियल लैंग्वेज बनी गेई डोगरी, बाकी लैंग्वेजेस बी बनियां, ते उसदे बाद इक डायरेक्शंस आई ऐ एजुकेशन डिपार्टमेंट की कि जेह्ड़ियां जेके बोर्ड की खास तौर पर, ओह् उं'दी चेयरपर्सन न प्रोफेसर वीणा पंडिता, ओह् इसदे पर काफी उ'नें कम्म कीता ऐ। ते ओह् जिन्नियां कताबां, दिक्खो, ऑफिशियल लैंग्वेज बनाना ते बड़ा आसान ऐ, पर उसी ऑफिशियल लैंग्वेज गी इम्प्लीमेंट कि'यां करना ऐ? ते कताबां ही जिसलै थुआढ़ी हिस्ट्री जिसलै डोगरी च नेईं ऐ, थुआढ़े कोल साइंस दे टर्म्स ही निं हैन डोगरी च, ते तुस कि'यां उसी इम्प्लीमेंट करगे? ते उसदे पर इक बड़ी अच्छी गल्ल ऐ कि उसदे पर कम्म चले गेदा ऐ। ते सरकार दी डायरेक्शंस हैन कि तुस जिन्नी जल्दी होई सके उन्नी जल्दी तुस सारी एह् जेह्ड़ी ऑफिशियल लैंग्वेजेस न, सारियां कताबां इसदे बिच बननियां चाहिदियां न। ते इक बड़ा अच्छा, तां में आखेआ कि बड़ी अच्छी शुरुआत होई चुकी दी ऐ, काफी हद तक कम्म होई चुके दा ऐ। हून असें होर इस तों इंप्रूव ही करना ऐ, असें पिच्छे निं जाना ऐ। हां जी, हां जी। एह् गल्ल तुसें बिल्कुल ठीक आखी। में सारें गी आखदा हा, में डेली एक्सेलसियर च इक आर्टिकल बी लिखेआ हा, "Dogri official language, then what?" तो ओह्दे च इ'यै हा कि तुसें डिक्लेयर करने कन्नै ते ऑफिशियल लैंग्वेज नेईं ना बनदी। तुसें अगर कम्युनिकेशन डोगरी च करनी ऐ, अगर अदालत दे फैसले डोगरी च करने न, अगर बच्चें साइंस दी गल्लबात डोगरी च करनी ऐ, ऑफिशियल दा मतलब दफ्तर दा कम्म काज, चिट्ठी पत्री डोगरी च बी होई जानी चाहिदी। ओह् करने वास्तै तुसें इंफ्रास्ट्रक्चर बनाना ऐ, ट्रेन करना लोकें गी, डोगरी आनी चाहिदी। तो ओह् सारी चीजां हून तुसें जि'यां दस्सेआ, अगर एह् एजुकेशन दे रस्ते आई जा, नथिंग लाइक it, ओह् ते बेस्ट तरीका ऐ, ओह् ते बच्चें पढ़ना ही पढ़ना ऐ। अगर कताबां गै औखियां बनी जाङन ते अपने आप बच्चें बनना ऐ, तो good times are coming, let us say, अच्छे वक्त आने आह्ले न। और असेंगी बड़ी अच्छा लग्गा दा कि एह् दूआ तुसें नमीं जनरेशन दी बी जेह्ड़ी गल्ल कीती ना, नमीं जनरेशन किन्नी ज्यादा अवेयर होआ दी ऐ। एह् गल्ल में तुसेंगी आखना, इक दौर चलेआ हा अमेरिका च बी, जिसलै अमेरिका दे जेह्ड़े अफ्रीकन ओरिजिन दे लोक हे, उ'नें अपने रूट्स तुप्पने दी कोशिश शुरू कीती ही। पूरी इक मूवमेंट शुरू होई ही। ओह् किन्नियां जनरेशन पैह्ले उ'नेंगी उत्थुआं गुलाम बनाइयै ते जबरदस्ती उ'नें पकड़ियै ते उत्थै अमेरिका च आंदा गेआ हा। लेकिन जिसलै उं'दे च अवेयरनेस आई ते ओह् अपने रूट्स आह्ली बक्खी बापस जाने दी उ'नें कोशिश कीती। मिगी लगदा कुछ वैसा ही फिनोमिना अजकल दे इ'नें बच्चें च आ दा कि ओह् बी अपने रूट्स तुप्पने दी कोशिश करा दे। उ'नें इन्नी देर पता निं लगदा जिन्नी देर तक उं'दा कंट्रास्ट निं आंदा कुसै कन्नै, कंपैरिजन निं आंदा। ओह् जिसलै दूएं गी दिखदे न ना, ओहो, मलयाली ते आपस च मलयालम गै बोलदे न, इ'नेंगी सारा कुछ आंदा ऐ। एह् जेह्ड़े तामिल ने, तामिल भाशा ही बोलदे न जां होर इस किस्म दे, ते फिर उ'नेंगी आंदा कि ओहो, अस डोगरे आं, अस की निं बोलदे? तां उ'नेंगी थोह्ड़ा अफसोस होंदा कि असें बचपन च मिस कीता, अस हून जुड़ने दी कोशिश करा ने। एह् नमीं जनरेशन जुड़ा दी ऐ, एह् गल्ल तुं'दी बिल्कुल दुरुस्त ऐ, बिल्कुल दुरुस्त ऐ। और एह्दे च बड़ियां कोशशां होआ दियां न। मैडम अनुराधा जी, इक बारी तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया इन्नी स्टिमुलेटिंग गल्लबात करने लेई। ते हून अस आने आं जी अज्ज दे इस कार्यक्रम दे अंतिम वक्ता आह्ले पासै। अज्ज दे कार्यक्रम दे अंतिम वक्ता उं'दे पासै आने आं। एह् न लेफ्टिनेंट जनरल राकेश कुमार शर्मा जी। लेफ्टिनेंट जनरल राकेश कुमार शर्मा जी इक टिपिकल डोगरे न। इं'दा जन्म सूंजमा च होए दा ऐ। और जन्म सूंजमा च होए दा ऐ और एह् आर्मी दे शुरू कोला गै जाने दे इन्ने शौकीन हे कि इ'नेंगी निक्के होंदे गै फौजी आखेआ जंदा हा। हाली एह् फौज च गेदे बी नेहे, अदूं कोला इ'नेंगी फौजी आखेआ जंदा हा। असल च में जिं'दे कोला इं'दा टैलीफोन नंबर लेआ, में उ'नें आखेआ, "मिगी जनरल राकेश शर्मा हुंदा टैलीफोन नंबर देओ।" ओह् आखदे, "में नंबर तुसेंगी भेजा नी आं, लेकिन ओह्दे च नांऽ होना जे फौजी।" तो हाली बी जेह्ड़े इं'दे क्लोज लोक न, ओह् इ'नेंगी फौजी दे नांऽ कन्नै जानदे न। एह् इं'दी स्कूलिंग होई सैनिक स्कूल जामनगर च। ओह्दे बाद नेशनल डिफेंस अकैडमी दे बिच ओह् ते जाना ही हा इ'नें, कमीशन उत्थुआं होए। ओह्दे बाद JKLI च 1978 च इ'नें आर्मी ज्वाइन कीती, जेह्ड़ी JKLI regiment from J&K ऐ। ठीक ऐ जी। 39 साल दा इं'दा इक तजर्बा ऐ आर्मी दा। आर्मी बिच इ'नें 39 साल अपने दित्ते न, बड़ा लम्मा अरसा होंदा ऐ। और इं'दी खास अचीवमेंट एह् न कि एह् पूरी आर्मी दे HR दे ते लॉजिस्टिक्स दे हैड रेह्दे न। HR, human resources ते लॉजिस्टिक्स दे हैड रेह्दे न इंडियन आर्मी दे। एह्दे इलावा इ'नें इक पूरी दी पूरी नमीं मिलिटरी अकैडमी एस्टैब्लिश कीती ऐ। इ'नेंगी इस चीज दा शर्फ हासल ऐ। उसदे इलावा इ'नें इंटरैक्शन कीती दी ऐ फॉरेन डिफेंस यूनिवर्सिटीज दे बिच। इ'नेंगी मन्नेआ जंदा ऐ कि एह् स्कॉलर वारियर न। He is an academician and scholar warrior. और की कि तुस इं'दी क्वालिफिकेशन दिक्खो, BA, MSc, MPhil, दो बारी MPhil, और MBA, और उसदे अलावा इस बेल्लै PhD करा दे न। तो एह् दिक्खो तुं'दा, इं'दा जेह्ड़ा अकैडमिक इंक्लिनेशन ऐ, ओह् किन्नी ज्यादा ऐ। इ'नेंगी आर्मी च अपनियां खास सर्विसेज लेई अति विशिष्ट सेवा मैडल, जिसी AVSM आखदे न, ओह् मिले दा ऐ, सेना मैडल मिले दा ऐ। इं'दा एह् mention in dispatch by President of India, Chief of Army Staff दी कमेंडेशन मिली दी ऐ। किन्ने गै ओह्दे इलावा किन्नियां कमेंडेशंस और किन्ने गै इ'नेंगी अवार्ड उसदे इलावा बी मिले दे न। रिटायरमेंट दे बाद एह् जम्मू च गै सैटल होए दे न इस बेल्लै। इस बेल्लै अपने बच्चें कोल एह् अमेरिका गेदे न, वाशिंगटन DC च बैठे दे न, जि'यां में पैह्ले आखा दा हा, लेकिन एह् जम्मू च गै न और इसलै सोशल वर्क च आई गेदे न। एह् इसलै जुड़े दे न RSS दे कन्नै, जेह्ड़ा संघ दा वर्क ऐ, ओह्दे कन्नै जुड़े दे न। BJP दे स्टेट स्पोक्स पर्सन न इस बेल्लै। BJP दे कन्नै इंचार्ज न, जेह्ड़ा BJP दा in-charge Defence, Security, Ex-Serviceman and Border Management दे, और पैट्रन BTSM J&K दे, और President Goodwill and Good Health Foundation, adviser न गांधी ग्लोबल फैमिली दे, और सोशल इं'दे जेह्ड़े वर्क न, इशूज लाइक वीर नारीज और सोल्जर्स दे इं'दे पैशन न। तो एह् इक अपना डोगरा होने उप्पर बड़ा गर्व मसूस करदे न। इक गल्ल एह् ऐ, डोगरी बड़ी शैल मिट्ठी बोलदे न और डोगरी च गल्लबात करने दे बहुत शौकीन न। तो जनरल साहब, मेरी तुसें दरख्वास्त ऐ कि आओ ते अपनी गल्लबात साढ़े कन्नै करो, जेह्ड़े सुनने आह्ले श्रोता न, दिक्खने आह्ले न, उं'दे सारे कन्नै। प्रोफेसर साहब, सब तो पैह्ले तो बहुत बहुत शुक्रिया। जय डुग्गर, जय डोगरा ते जय डोगरी। में इस्सै कोला शुरू करना चाह्न्नां। ते जि'यां तुसें आखेआ, लेफ्टिनेंट जनरल राकेश शर्मा दी पासे दा सारे विश्व दे जिन्ने बी डोगरे न, उ'नें सारें गी अमरीका आह्ले पासे दा नमस्कार ते जय हिंद में भेजा ना। अज्ज मेरा सौभाग्य है कि में जेह्ड़ी अपनी डोगरी संस्था जम्मू दे कन्नै पैह्ली बारी जुड़ेआ, और मेरा एह् सौभाग्य है कि ओह् संस्था दे कन्नै में अज्ज जुड़ेआ ना, जिसने असली च डोगरी संस्कृति ते संस्कार दी मशाल जगाई ही। और में उस डोगरा संस्था कन्नै जुड़ेआ जिनें डोगरी गी अठमीं शेड्यूल दे बिच शामिल करने लेई इक जिद्दोजहद कीती ही, जेह्दे कारण एह् शामिल होई ही। में उस डोगरा संस्था दे कन्नै अज्ज जुड़ा ना, जिनें कि डोगरा आर्ट गैलरी दा जेह्ड़ा स्थापना होनी ही, ते ओह्दे बिच सारा बड्डा योगदान उं'दा गै हा। में उस संस्था दे कन्नै अज्ज जुड़ा ना, जिनें जम्मू यूनिवर्सिटी दे बिच डोगरी गी शामिल कराइयै डोगरी दे कोर्स, उपाधियां जेह्ड़ियां कराइयां। ते अज्ज में सच आखा ना भाई, में बहुत ही अपने आप गी खुश, धन्य ते संपन्न समझा ना कि देर आए लेकिन दुरुस्त आए। बड़ी देर चिर दे बाद च मिगी बोलने दा ते शौक है गै हा डोगरी, लेकिन कोई कुतै कुसै दे कोल इ'यां आइयै ऐसी बड्डी संस्था दे कन्नै जुड़ने दा जेह्ड़ा अज्ज मिलेआ, ते मिगी बड़ी बड़ी खुशी ऐ। ते ओह्दे लेई में प्रोफेसर ललित मगोत्रा जी दा बहुत बहुत शुक्रगुजार आं कि अज्ज उ'नें मिगी मौका दित्ता जुड़ने दा ते औने दा। तुसें सारें अग्गें गै आखी ओड़े दा ऐ भाई, में ज्यादा नहीं आखंग और में एह् एडुलेशन नहीं आखना चांह्दा, लेकिन पिछले 18 तो 20 बरसें दा जेह्ड़े प्रोफेसर ललित मगोत्रा होरें सारी जेह्ड़ी डोगरी भाशा, डोगरा संस्कृति दे बारे च जेह्ड़ा उ'नें कम्म कीते दा ऐ, ओह् मेरे व्याख्यान करने कन्नै कक्ख निं, लेकिन सारे जानदे न। इ'नें ओह् जेह्ड़ी मशाल जगी ही, उसी होर ज्यादा लौ दित्ती ऐ। ते ओह्दे लेई में प्रोफेसर साहब गी बहुत बहुत मुबारकबाद देना चाह्न्नां। में आखना चाह्न्नां, तुस अपनी जेह्ड़ी छत्र छाया ऐ, अपनी मशाल दे हेठ असें बी लाओ, अस बी कोशिश करगे जिन्ना होर अग्गें थोह्ड़ा थोह्ड़ा बढ़ाने लेई अस इसी अग्गें बधागे। ते में एह् बी आखना चाह्न्नां, इ'नें कुतै मैंशन कीता हा, I am a proud Dogra and I am a proud Jammuite. इस्सै कन्नै में शुरू करना चाह्न्नां। प्रोफेसर साहब ने एह् बी आखेआ, भाई, में इक ग्रां थाह्रा च, सूंजवां च पैदा होया हा। इक बड़ा सामान्य जेहा परिवार हा जेह्दे च में पैदा होया। ते मेरे दादा जी पंडित नथु राम शर्मा जी, ओह् महाराजा प्रताप सिंह दे इक राजगुरु जे गै हे, उं'दे दरबार च रौंह्दे होंदे हे। ते मेरे दादा जी जिसलै ग्रां मिगी क्हानियां सनांदे होंदे हे, ते अपनी ओह्, मतलब, डोगरी च जेह्ड़े जेह्ड़े उ'नें चीजां बोली दियां, अज्ज बी मिगी इन्ने 65 सालें दे बाद च बी मिगी, मतलब, याद न। एह् ऐ उस डोगरी दा असर, जो में आखना, रूट्स दे बेल्लै अगर शुरू कीती जा, ते ओह् कदें भुलदी नेईं, ओह् संस्कार दूर नेईं जाई सकदे। क्योंकि में केह् दिक्खा ना, जो तुसें सारे लोकें आखेआ ऐ कि अस लोक झिझका दे आं, अस लोक एह् समझने आं कि अगर बच्चें गी डोगरी अगर उं'दे कन्नै जोड़ेआ ते शायद उं'दे मुंहां दे उप्पर डोगरी गै रौह्ग, ते जेह्ड़ा एक्सटर्नल वर्ल्ड ऐ ओह्दे बिच कंपटीशन दे बिच ओह् पिच्छे रेही जाङन। ना, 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 एह् गल्ल नेईं ऐ। जेह्ड़ा घरा दा निं होई सकेआ, ओह् कदें बाह्रा दा निं होई सकदा। ओह् पैह्ले अपने संस्कार ते दिक्खो, पैह्ले थुआढ़ी पहचान केह् ऐ? पहचान थुआढ़ी अंदर जिन्नी मर्जी होऐ, लेकिन कौन पन्छानदा तुसेंगी? तुस डोगरी बोलगे गै निं, ते तुसेंगी पन्छानदा कौन ऐ? ओह् जि'यां प्रोफेसर साहब ने आखेआ, भाई, बाह्र जाओ कुतै, दिक्खो, साउथ इंडिया चली जाओ, ओह् कोई हिंदी तक केह्, अंग्रेजी तक केह्, ओह् नेईं बोलदे। में अज्ज तों 30 साल पैह्ले जिसलै अस लोक साउथ इंडिया जंदे होंदे हे, में श्रीलंका बी गेआ पीस कीपिंग ऑपरेशन लेई, ते जिसलै कुसै गी पुच्छना ते उ'नें टक टुक टुक जो बी करदे रौह्ना, असेंगी कक्ख निं समझ औना। एह् उं'दी अपनी इक पहचान ही, ते असेंगी पता लगदा, अस आखदे, "एह् भाई, एह् तमिल न।" ते उ'नें दूजी भाशा कोई निं बोलनी। फिर उं'दे चा कोई इक दाला हा जेह्ड़ा कि दूजी भाशा बोलदा हा जां असेंगी समझांदा होंदा हा। ते मेरा आखने दा पैह्ला इ'यै इक ऐ, भाई, अगर थुआढ़ी पहचान ऐ ते पहचान गी दस्सना पौना, पहचान गी अंदर रक्खने दा कोई मतलब निं ऐ। ते एह् पहचान बोलियै करनी ऐ। ते अज्ज जेह्ड़ा इंटरनेशनल मातृ भाशा दिवस ऐ, एह्दे उप्पर में अपनी जिन्नी बी यंग जनरेशन ऐ, उ'नें सारें गी आह्वान करना चाह्ङ, भाई बच्चो, शर्म नेईं करो अपने घरा दा, अपनी मातृभाशा गी बोलने दी शर्म नेईं करनी ऐ। घर बोलो, बाह्र बी बोलो, जित्थै जरूरत ऐ अपनी पहचान दस्सने दी, ते जित्थै अंग्रेजी बोलने दी जरूरत ऐ जां हिंदी बोलने दी, जित्थै नॉलेज दस्सने दी जरूरत ऐ, उत्थै ओह् करो, तां तुस असली डोगरे ओ। एह् निं कि छुपाइयै अपने आप गी, भाई हां जी, असें डोगरी पिच्छे रक्खियै उ'आं करनी ऐ। में, जि'यां मेरे दादा जी मिगी सनांदे होंदे हे, उ'नें मिगी जेह्ड़े जनरल अपनी जेह्ड़ी साढ़ी हिस्ट्री ही, जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ही, ओह्दे बारे च मिगी समझांदे रौंह्दे होंदे हे। जनरल जोरावर सिंह दे बारे च, ब्रिगेडियर राजेंद्र सिंह दे बारे च, सारें दे बारे च आस्ता आस्ता दसदे होंदे हे कि'यां अस लौह्के हारे इक जम्मू कश्मीर दा इक बड्डा लद्दाख बी I गेआ, गिलगिट बाल्टिस्तान बी I गेआ, तिब्बत बी I गेआ। ते ओह् चीजां मी दसदे होंदे हे, बहादरी दी दसदे। मेरे पर ऐसा असर पेआ, जि'यां प्रोफेसर साहब ने आखेआ, भाई, में छड़ियां बंदूकां गै लौह्के होंदे चलाइयां, कोई दूजे खड़ौने कन्नै खेढेआ गै नेईं। ते ओह्दे कारण में 2 साल दा हा जां 2.5 साल दा हा, ते मेरा, जि'यां लोकें दा निक नेम होंदा ना, काला, पप्पू, बब्बू, ते मेरा नांऽ फौजी पेई गेआ। ते मी अज्ज बी सारे फौजी आखदे, चाहे में अपने परिवार च आं, चाहे बाह्र आं, ते सारे लोक, मेरा आर्मी च बी नांऽ, में अज्ज थुआढ़े सामने आखना चाह्न्नां, मेरा आर्मी च बी नांऽ ऐ जनरल राकेश फौजी। एह् मेरी पहचान ऐ, एह् मेरी पहचान ऐ, क्योंकि मिगी ओह्दा अपना इक गर्व ऐ कि में इक डोगरा आं, में इक जम्मुआइट आं, ते में ओह् पहचान भाएं किन्ना पैह्ले लौह्का हा, यानी कि इक लेफ्टिनेंट हा, कप्तान हा, एह् बनाई रक्खी, ते जरनैल तक भाएं पुज्जा, लेकिन में अपनी पहचान गी उस फौजी, ओह् मेरा फौजी जेह्ड़ा अंदरा दा, जेह्ड़ा डोगरा फौजी ऐ, ते ओह्, ओह्दी पहचान में बनाई रक्खी। ते में एह् आखना चाह्ङ कि अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी नमीं जनरेशन ऐ, एह् काफी कुछ, हून जि'यां बाकियें स्पीकरें दस्सेआ ऐ, भाई सारी चीजां दे बिच अस लोक आस्ता आस्ता खु'ल्ला ने आं। लेकिन में इक चीज तुसेंगी आखङ, भाई अपनी जेह्ड़ी हिस्ट्री ऐ, अपनी जेह्ड़ा कल्चर ऐ, ओह्दे बारे बिच बी, जि'यां जनरल जोरावर सिंह दे बारे च, जि'यां ब्रिगेडियर राजेंद्र, अगर जनरल जोरावर सिंह नेईं होंदे ते अस एड्डा बड्डा निं बनदे। अगर ब्रिगेडियर राजेंद्र निं होंदे ते अस J&K state निं होंदे, अस शायद कुतै होर होंदे। ते एह् सारी चीजां जेह्ड़ियां न साढ़ियां, छड़े बुत्त बनाइयै निं रक्खने दे, इ'नें लोकें दे बिच फैलाना ऐ। असें लोकें गी, जेह्ड़े अस लोक सिंपोजियम बगैरा इं'दे उप्पर में बी बड्डे बड्डे असें करने न, ते अपनी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी बढ़ाना, अग्गें देना ऐ। में तुसें कन्नै एह् आखना चाह्न्नां, भाई मेरे नाना जी पंडित परशुराम शास्त्री होर होए, ओह् जेह्ड़े संस्कृत विद्यापीठ हा साढ़ा अपना रघुनाथ बाजार दे पिच्छे, ओह्दे प्राचार्य बी होंदे हे। ते में दिखदा होंदा हा, अस भाएं अपने दादे आह्ले पासै जंदे हे, भाएं अपने नाने आह्ले पासै जंदे हे, डोगरी भाशा दे बारे च ओह् असेंगी इन्ना प्रोत्साहन करदे। अज्ज केह्ड़ी गल्ल आखा ना में, अज्ज तो 55 साल पैह्ले, 60 साल पैह्ले दी गल्लां आखा ना में, ओह् तुसेंगी आखा ना। ते अज्ज केह् जरूरत ऐ, एह् में आखना चाह्ङ, भाई अस लोक जिसलै घर बी ऐ हे, जे में फौज च चली गेआ ते साढ़ा बी बच्चा होए, ते जेह्ड़ा साढ़े बच्चे होए, अस घर उसी भाएं केईं चीजां हिंदी च बोलदा हा, लेकिन केईं चीजां अस उसी डोगरी च बी आखदे रौंह्दे हे, लाइनां बोलदे रौंह्दे होंदे हे, ताकि ओह् जुड़ा र'वै। ओह् जिसलै बाह्र होंदा हा, ते बाह्र जिसलै पढ़ाई आह्ला टाइम हा, ओह् अपना ओह् अलग करदा हा। दूजी सारें कोला बड्डी चीज, साढ़ी फौज दे बिच में जम्मू कश्मीर लाइट इन्फेंट्री च अफसर बनेआ, जेह्ड़ी साढ़ी जम्मू कश्मीर दी गै सारी पूरी, सारे फौजी उत्थूं दे गै न, और सारे डोगरे गै न। ते उं'दी इक, ओह् डोगरी गै सारे बोलदे न। ते अस लोक जिसलै में अफसर बनेआ ओह्दे च, ओह्दे सारे च अफसर हे, कोई मद्रासी बी ऐ हे, सरदार बी ऐ हे, कुछ बी ऐ हे, लेकिन में इक डोगरा अफसर हा। ते में उं'दे कन्नै डोगरी बोलदा हा, क्योंकि बाकी लोकें गी पैह्ले डोगरी नहीं औंदी होंदी। ते में डोगरी बोलदा हा, ते मेरी इन्नी एडवांटेज ही, भाई मेरे कोला भाएं सीनियर, मेरे कोला बड्डे बी होंदे होंदे हे, ओह् मेरे कोला, मतलब मेरी उं'दे कोला ज्यादा इज्जत करदे होंदे हे। मेरे फौजी जेह्ड़े मेरे लेई जान देने लेई त्यार होई जंदे होंदे हे, क्योंकि उं'दे कन्नै केह् इक जोड़ हा, उं'दे कन्नै जोड़ हा, मी आखदे हे, भाई एह् जेह्ड़े शर्मा साहब न, एह् अपने ग्राईं न, एह् शर्मा साहब न जेह्ड़े अपने गै, केह् आखदे, ओह् न। ते इस लेई ओह् जेह्ड़ी में बी कोशिश करदा रेहा, भाई अपनी जेह्ड़ी डोगरी रेजिमेंट ऐ, अपने डोगरे न, अस लोक कुतै बी होचै, अस अपना कल्चर, असें बड़े बड़े प्रोग्राम करदे रेह्। रेजिमेंट दे जिसलै बी कुछ कम्म होंदा होंदा हा, असें डोगरे दे लौह्का घड़ू चुक्क गोरिये बगैरा बड़े बड़े प्रोग्राम बगैरा असें कीते। में कदें शायद तुसेंगी दस्सङ। ते एह् सारी चीजां अस पूरे भारत वर्ष च फिरदे रेह्, हर जगह जंदे रेह्, ते उत्थै जेह्ड़े बी प्रोग्राम करने होंदे होंदे हे, जेह्ड़ी अपनी अपनी हर चीज दसदा होंदा, तजीब दसदा होंदा हा, साढ़े प्रोग्राम ज्यादातर डोगरे होंदे होंदे हे। ते मेरी एह् आखना, भाई अज्ज दी जनरेशन गी आखना, थुआढ़ी इक एडवांटेज रक्खो, तुस अपना इक अस्तित्व रक्खो। तुस भाई, तुस डोगरे ओ, ते उस डोगरे गी लेइयै जिसलै बाहर जागे, अगर तुस चंगे ओ, ते थुआढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, तुसेंगी होर अग्गें लेई जाग। ते अगर में इक, जेह्ड़ी मेरी यात्रा ही, एह् इक ग्रां दा लेइयै ते पूरे भारत वर्ष च ते पूरे देशें च, अमरीका बगैरा जिन्ने बी विश्व दे देशें च मेरी जेह्ड़ी यात्रा ही, इक लेफ्टिनेंट जनरल तक दी यात्रा ही। अगर में अज्ज लेफ्टिनेंट जनरल बनेआ, ते ओह् मेरा जेह्ड़ा सारा श्रेय ज्यादातर मेरे माता पिता दा संस्कार जेह्ड़ा मिगी उ'नें दित्ता, ओह्दे कारण। ते दूजा मेरी जेह्ड़ी डोगरी, और डोगरी जेह्ड़ी मेरी इक संस्कृति ही, ओह्दे च मेरे च, और जम्मूआइट दा इक जोश हा, मेरे च इक खून हा, और उस खून दे कारण में हर जगह जित्थे बी गेआ, अज्ज तुस पुच्छी सकदे ओ, कुसै बी कदें बी मिलगे, पुच्छेओ, पर ओह् आखदे होंदे हे, ओह् साढ़े इक डोगरा जनरल हे। ते इ'यां जनरल सारे होंदे होंदे, ते जनरल बनियै में केह् करी लैना हा? लेकिन अज्ज मी फखर ऐ भाई, अगर लोक आखदे न ओह् साढ़े डोगरा जनरल, और अपने बी आखदे, बाहर बी आखदे, बाहर दे बी आखदे, आखदे यार ओह् जेह्ड़ा हा ओह् डोगरा जनरल हा। ते एह् इस्सै लेई में एह् आखङ भाई फौजियें दे बिच जेह्ड़ी असें एह् जागृति बनाई रक्खी दी ऐ, क्योंकि बड़े लोक जेह्ड़े बाहर दे जेह्ड़े अफसर बगैरा ऐ हे, ओह् हिंदी च गल्ल करदे होंदे हे। ते लेकिन अस लोक अपने डोगरें गी उ'नें प्रोत्साहित करदे होंदे हे, भाई नेईं भाई, तुसें इ'नेंगी बोलना, जवाब देना, ओह् भाएं जो मर्जी आखन, उ'नेंगी औंदा निं ऐ, ते तुस आपूं उस स्हाब दे कन्नै बोलो। में इत्थूं दा, जि'यां प्रोफेसर साहब ने दस्सेआ, में इत्थै पढ़ाई कीती, लूथरा अकैडमी बगैरा पढ़ी पुढ़ियै, फिर में चली गेआ सैनिक स्कूल जामनगर, इन्नी दूर गेआ उत्थै, ते 4 दिन लगदे होंदे हे जंदे। ते उत्थै जिसलै गे अस लोक, ते अपने गुजराती बच्चे जिन्ने हे, सारे गुजराती बोलदे होंदे हे, लेकिन साढ़े इत्थूं दा 30-40 दा इक बैच गेदा हा। ते असें लोकें सारे अपने कट्ठे होइयै सोचेआ, अगर अस लोक डोगरी नेईं बोलगे, अस अपनी डोगरी एकता नेईं रखगे, एह् लोक असें खाई ओड़ना। ते ओह् बच्चे जो छोटे होंदी ना, नोक झोक होंदी, लड़ाइयां शड़ाइयां होंदियां, ते फिर साढ़ा अपना इक संगठन बनेआ। उन्न असेंगी इक पावर दित्ती, असेंगी इक शक्ति दित्ती, डोगरी ने असेंगी शक्ति दित्ती। अस बोलदे हे डोगरा, उस स्हाब दे कन्नै रौंह्दे हे, ते सैनिक स्कूल च बी असें सर्वाइव कीता। में आखना, बड्डे बड्डे जिन्ने बी जगहें च गे आं, आर्मी च गे आं, डाक्टर बने न, पॉलिटिशियन बी बने, ओह् सारे अपने डोगरे गै बने। मेरे कन्नै दे केईं लोक उत्थूं दा इस स्हाब दे कन्नै बने। इक होर तुसेंगी में, मतलब, इक किस्सा सनाना चाह्न्नां। भाई, में श्रीलंका गेआ, ते श्रीलंका दे बिच साढ़ी आर्मी आह्ली, अस लोक जेह्ड़े तमिल टाइगर हे, उं'दे कन्नै समझौते उप्पर गेदे हे, लेकिन होई गेई लड़ाई। ते ओह् लड़ाई इस लेई होई कि समझ नेईं आई उ'नेंगी पूरे तरीके कन्नै। फिर असेंगी लड़ना पेआ ते उ'नेंगी ठीक करना पेआ। उस बेल्लै साढ़े जेह्ड़े, इक, मतलब, साढ़े उं'दे रोड ओपनिंग होंदी ऐ, रेल ओपनिंग होंदी, क्योंकि उं'दा मकसद होंदा हा सारी यातायात गी ठप्प करी ओड़चै। ते ओह्दे बिच इक ऑपरेशन हा जेह्दे च में गेआ हा, में जाना हा ओह्दे च। इक राती पैह्ले नायक अशोक कुमार ते नायक ओम प्रकाश, में हमेशा नंबर 2 दे उप्पर होंदा हा, क्योंकि जे अफसर अग्गें होंदे होंदे। ते असें 20 लोक चलदे हे, 200, 300, 300 दे गज दे फासले पर करियै इ'यां चलदे होंदे हे। ते इक राती पैह्ले ओह् मिगी आखदा, नायक अशोक, ओह् लंगर कमांडर हा, लंगर कमांडर जेह्ड़े रुट्टी बनांदे, ओह् आखदा, "साहब जी, तुस हमेशा अग्गें अग्गें चलदे ओ, नेईं, हुन कल जेह्ड़ा पेट्रोल जाना ऐ, ओह्दे च में नंबर 2 चलङ, तुस पिच्छें मेरे चलगे तुस।" ते में आखेआ, "नेईं ओ भाई, में चलना अग्गें, ते तूं," कहदा, "नेईं, में चलङ।" तुस मनगे नेईं, एह् ऐ डोगरा दा जज्बा। ते अस लोक गे आं उत्थै, LTT आह्ले कोई 10-15 लोकें एम्बुश कीता। ओह् अगले दोनों, केह् आखदे, मारे गे। अशोक कुमार बी, दूजा बी, ओम प्रकाश बी मारा गेआ, मेरे पिच्छे आह्ला बी मारा गेआ, में त्रीया नंबर पर हा। ते दिक्खो भाई, अगर अशोक कुमार ने एह् नेईं आखे दा होंदा ते अज्ज में थुआढ़े सामने नेईं होंदा। तो एह् न डोगरे, ओह् अपने लेई, जे अगर तुस उं'दे दिलें च बस्सी जाओ ते ओह् थुआढ़े लेई जान तक दे दिंदे, ओह् चली जा। लेकिन दिक्खो, एह् ऐ डोगरे दी इक प्यार, ममता इक दूजे लेई करने लेई ऐ, दिल जित्तने दी गल्ल ऐ। ते तुस अगर अपने दा पैह्ले दिल जित्तो, फ्ही बाह्र आह्ले लोकें दा तुसें ऑटोमैटिकली तुस दिल जित्तियै रक्खी सकदे ओ। इ'यां गै बाकी होर बड़ी बड़ी चीजां फौज दे बिच होइयां। मिगी आर्मी दी तरफा बड़ियां बड्डी बड्डियां अपॉइंटमेंट मिलियां। में नेशनल डिफेंस कालेज जेह्ड़ा 30 जनवरी मार्ग बिच ऐ, उत्थै इक इंटरनेशनल, मतलब ओह्दे लेई असेंगी डिप्यूट कीते दा हा 1.5 साल लेई, ते हर देशें च अस जंदे रेह्। अस उत्थै साउथ अमेरिका दा पूरा ट्रिप लेई गे, भाई उं'दी स्टडी करचै, भाई ओह् केह् करदे। अस चिली, ओह् बड़ी हेठ जाइयै अंटार्कटिका दे कोल दी लम्मी, उत्थै जाइयै पुज्जे। ते उत्थै जाइयै दिक्खेआ, ते जिसलै असें स्टार्टिंग च गल्लां बातां करनी शुरू की, ओह् अपनी जेह्ड़ी उं'दी लैंग्वेज ऐ, उं'दी लोकल जेह्ड़ी लैंग्वेज ऐ, चिलियन लैंग्वेज बिच गल्लां करदे रेह्। ते असें आखेआ, "यार, एह् कैसे बेवकूफ न, बाह्र आह्ले अस लोक आवा ने आं, ते साढ़े कन्नै ओह्, असेंगी समझ निं आवा दी ऐ, ते की एह् करी जा दे न?" ते असें उ'नेंगी आखेआ, अपनी तरफा दा असें कोशिश करियै दस्सेआ, "No, sorry, we don't understand." और उ'नेंगी औंदी ही अंग्रेजी, उ'नें ऐसा वापस असेंगी जवाब शवाब दित्ता, मिगी मसूस होआ, भाई दिक्खो, असें सारें गी मसूस होआ, दिक्खो, ओह्, हालांकि अस लोक बाह्र दे देशा दे आए दे आं, ओह् उ'नें दस्सेआ, एह् भाई, अस लोक अपनी आइडेंटिटी बनाइयै रक्खने आं, अस गल्ल करगे एह्दे बिच, इंटरनेशनल फोरम दे बिच, यूएन मिशन दे बिच, ऐसे ऐसे देश न जेह्ड़ी अपनी अपनी गै भाशा बोलदे न, ते ओह् लोक सारे बोलदे न, ते अस लोक की, अस लोक डोगरे की हिचकिचाने आं, की अस बोलना निं चाह्न्ने आं? अस आखने आं ना, अस खंड मिट्ठे लोक डोगरे, ते खंड मिट्ठे इस लेई ऐ क्योंकि अस बोलने खंड मिट्ठे आंगर बोलने आं, ते खंड मिट्ठे ते तां ऐ जिसलै साढ़ी बोली होग, ते अगर अस लोक ओह् बोलगे गै नेईं ते खंड मिट्ठे कुत्थूं होई गे फिर अस लोक? में जि'यां कर्नल जम्वाल होरें दस्सेआ, भाई, जिसलै बी में इत्थै होन्ना, में स्कूलें थाह्रें जंदा रौह्न्ना, ते उं'दे कन्नै बी बच्चें गी में इ'यै आखदा रौह्न्ना, में उं'दे कन्नै बिच डोगरी बी बोलना, बिच हिंदी बी बोलना, इंग्लिश बी बोलना, ताकि उ'नेंगी सारें गी लग्गै। फिर में उ'नेंगी इ'यै गल्ल करदा रौह्न्ना, भाई बच्चो, पैह्ले अपनी मां ऐ, जेह्ड़ी भाशा ऐ, ओह् भाशा मातृभाशा तां बनदी ऐ जिसलै मां ओह्दे च जुड़दी ऐ। ते पैह्ले अपनी मां ऐ, पैह्ले अपना घर ऐ, इसी तुस अपना निखारो। हून बड़ी खुशी दी गल्ल ऐ, जि'यां जम्वाल ने दस्सेआ, बाकी दूजे ने दस्सेआ, भाई, हून जेह्ड़ी नमीं जनरेशन आवा दी ऐ, जेह्ड़ी अनुराधा जी ने बी दस्सेआ, भाई, जेह्ड़ी नमीं जनरेशन आवा दी ऐ, एह् समझा दी ऐ, एह्दे च फखर करा दी ऐ, एह्दे च अपना प्राइड लै दी ऐ, भाई, अस डोगरे आं। ओह् बोला दे न, गाने गा दे न, सब कुछ करा दे न। असें छपालियै रक्खे दा हा पैह्ले, पर्दा लाइयै रक्खे दा हा असें, ते हून सारी चीजां आवा दियां। हां, में बी, क्योंकि सोशल मीडिया ऐसा ऐ, भाई, लोक ग्राएं थाह्रें ओह् फ्ही ढोलकी बजाइयै गाना गाई लैंदे हे, लेकिन बाह्र नेहा औंदा होंदा। ते भाएं ओह् मानसर आह्ला जेह्ड़े न, ओह् गांदे हे, लेकिन हून इसी ग्लोरीफाई करने दा मौका आई ऐ। सोशल मीडिया नेटवर्क इन्ना ज्यादा स्ट्रांग ऐ, हून असें इक प्लेटफार्म मिलेआ ऐ। अस लोक जूही रूही सारे गांदे न, सब लोक, अगर अस लोक इ'यां करचै ते मेरे ख्याल च असेंगी लोकें जेह्ड़े आखदे ना, भाई, इंडिया दा ताज ऐ, इंडिया दा क्राउन ऐ, जम्मू कश्मीर ऐ, ते जम्मू कश्मीर ताज ऐ, ते ताज आह्ली गै चीजां करचै, उ'नेंगी करियै दसचै, यस, अस लोक, एह्, अस थुआढ़ा पूरे भारत वर्ष दा इक ताज आं। और ओह् ताज जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरा ताज ऐ, जि'नें डोगरी संस्कृति, जि'नें एह् सब कुछ बचाया हा, ओह् करने दी साढ़ी जरूरत ऐ। इ'यां गल्लां करने लेई ते मेरे कोल बड़ियां न, लेकिन जि'यां अनुराधा जी ने आखेआ, में ते सारें कोला पैह्ले इ'यै आखङ, भाई, असेंगी डोगरी जेह्ड़ी इंट्रोड्यूस करनी ऐ, ओह् लैंग्वेज होर कक्ख नेईं, ते पैह्ली प्राइमरी तक दे बिच डोगरी लैंग्वेज गी बी तुस करो, क्योंकि ओह्दे च ज्यादा मुशक्कत करने दी जरूरत नेईं ऐ। बाद आह्ली बाकी दिक्खेआ जाएगा। पैह्ले घट्ट तों घट्ट जेह्ड़े साइंटिफिक टर्म्स बगैरा अस लोक आखा ने, ओह् बाद बिच करो, पैह्ले इक ते करो, डोगरी लैंग्वेज गी कंपलसरी करी देओ टिल the primary thing. ओह्दे बिच पढ़ाई उं'दी करो, ते ताकि इक बारी जुड़ियै फिर अग्गें अग्गें होर मोड़ औंदे रौह्ङन। ते इक प्राइमरी दे बिच जरूर असेंगी इसी अपना करना पौना। दूजा, मिगी पता निं ऐ भाई, डोगरा साढ़ा सम्मान अवार्ड, लोक हर इक अपने अपने पासे दा छोटी छोटी चीजां करदे न। और कोई ऐसा बड्डा इक फोरम जेह्ड़ा साढ़ी जि'यां डोगरी संस्था जम्मू ऐ, एह् ऐसा कोई सम्मान अवार्ड्स इंस्टीट्यूट करने चाहिदे, भाई, जेह्ड़े गौरमेंट दे कन्नै ओह्दा इनकॉर्पोरेशन होऐ, भाई, इक बॉडी जेह्ड़ी ऐ, ओह् देऐ डोगरा सम्मान, और हर साल हर फील्ड दे लोकें गी बड्डा इक फंक्शन करियै ते अवार्ड दित्ते जान, ताकि ओह् फिर इसी दा अग्गें इक चलन चलै। कन्नै कन्नै असें लोकें गी, जिन्ने बी ग्राएं थाह्रें, सिर्फ शैह्रें दे बिच एह् मुहिम नेईं चलानी ऐ, ग्राएं थाह्रें च बी एह् मुहिम चलानी ऐ, भाई, तुस लोक, क्या बोलदे, इस चीजा गी प्रोत्साहन देओ, डोगरी गी प्रोत्साहन देओ। और जेह्ड़ा असें, जेह्ड़ी अठमीं शेड्यूल च मानता दिवस होया, साढ़ी डोगरी गी शामिल कीता, ते में, कोई डोगरा साढ़ा संस्कृति डे जां ओह् है गै निं कोई, ते ओह्दे कन्नै गै जोड़ना चाहिदा, आखना चाहिदा, होई सकदा एह् ते मेरा छोटा मुंह बड़ी बात होग, बड्डे-बड्डे लोक, तुस लोक सारे बैठे दे ओ इत्थै, ते डोगरा मान्यता जां डोगरा संस्कृति और मान्यता दिवस, मतलब ओह् संस्कृति साढ़ी औना चाहिदा, संस्कृति दिवस। तो एह् छोटी-छोटी चीजां अस लोक अगर करगे ते तां जो अज्ज असें इक रस्ता फड़े दा ऐ, ते मेरे ख्याल च अस लोक होर बड़ी तरक्की करगे। आखिर च में प्रोफेसर ललित मगोत्रा जी दा बहुत-बहुत शुक्रगुजार आं, भाई अज्ज उ'नें मिगी मौका दित्ता भाई थुआढ़े सारे कन्नै गल्लां करने दा ते बच्चें दे पासै जां नमीं जनरेशन दे पासै कुछ मैसेज देने दा। ते बाकी इन्ने सारे जेह्ड़े गणमान्य जेह्ड़े बैठे दे न, सारे, राजेंद्र जी, अनुराधा जी, मैडम वीना गुप्ता जी, सारे जेह्ड़े बैठे दे, इं'दे कन्नै मिगी अपने विचार प्रकट करने दा मौका मिलेआ। में इक फौजी आं ते फौजी तरीके कन्नै गै सिद्धी-सिद्धी गल्ल करने दी कोशिश कीती ऐ। कोई गलती होग, कोई ठीक नेईं चीज होग ते माफ करेओ। जय हिंद। जय हिंद। जनरल साहब, जय हिंद। जनरल साहब, बहुत अच्छा बोले तुस, बहुत अच्छियां गल्लां कीतियां। वीना होर बी आखा दियां, बहुत अच्छा बोले। बहुत तो अच्छा। बड़ा अच्छा लग्गेआ और बड़ी इंस्पायरिंग गल्लबात ही तुं'दी। अज्ज जेह्ड़े साढ़े वक्ता न, उं'दी गल्लबात अज्ज खत्म होई ऐ। तो में समझना कि जे किश सोचियै असें अज्ज दा एह् कार्यक्रम कीता हा, मिगी लगदा ऐ कि अस ओह्दे च पूरे सफल होए आं। की वीना जी? बिल्कुल पूरे सफल होए आं। में ते बड़ी और मिगी लगदा ऐ कि उस कोला बी बद्ध असेंगी विचार मिले न, जिन्ना असें सोचे दा हा। और साढ़े इन्ने मन्ने परमन्ने दे लोक, जनरल राकेश शर्मा जी, रविंद्र जम्वाल जी और कर्नल रणवीर सिंह जी और अनुराधा गुप्ता जी, इन्ने मन्ने परमन्ने दे लोक जिसलै गल्लबात करदे न ते में समझना कि जरूर साढ़े बच्चे, नमीं जनरेशन, नमीं छोड़ियै साढ़ी परानी जनरेशन, मेरे जनेह् लोकें दे दमाग च बी चार विचार आए न तुं'दियां गल्लां सुनियै। तुसें जेह्ड़ियां कुछ सलाहां बी दित्तियां न अपनी गल्लें बातें च, में तुसेंगी पूरी आश्वासन दिन्ना कि अस डोगरी संस्था पासेआ उ'नें सारी गल्लें उप्पर बड़ा सीरियसली, गंभीरता कन्नै सोचगे और दिखगे कि इं'दे चा केह्ड़ी-केह्ड़ी चीज जेह्ड़ी ऐ अस करी सकने आं। अस उम्मीद करने आं अग्गें बी जिसलै असेंगी जरूरत पौग, जिसलै अस समझगे कि कुसै कार्यक्रम च असेंगी तुं'दी लोड़ ऐ, तुस जरूर साढ़ा डोगरी संस्था दा साथ देगेओ, डोगरी दा साथ देगेओ। और तुं'दे कन्नै बेहियै इ'यां लग्गेआ डोगरा परिवार च बैठे दे आं आपस च। बहुत आनंद। और बड़ा निग्घ हा अज्ज दे इस कार्यक्रम च, और बड़ा हिरख निग्घ अज्ज दे इस कार्यक्रम च लब्भा दा हा। तुं'दा सारें दा बड़ा-बड़ा शुक्रिया। हून में पवन वर्मा जी अग्गें दरखास्त करना कि ओह् इक बारी फार्मल तरीके कन्नै सभनें दा शुक्रिया करदे न। शुक्रिया प्रोफेसर ललित सर जी। में उ'नें सारें दा डोगरी संस्था पासेआ धन्नवाद करना जि'नें अज्ज अपने विचार, मनै दे विचार साढ़े कन्नै सांझे कीते और उ'नेंगी परतियै इक बारी अंतर्राष्ट्री मातृभाशा दिन दी मुबारक देना। और अखीर च में इक गल्ल आखना चाह्ना कि डोगरी बोलो, डोगरी बोलने च गौह् मसूस करो, की जे डोगरी मात्र इक भाशा निं ऐ, ओह् साढ़ी मातृभाशा ऐ। इस आस्तै धन्नवाद। शुक्रिया जी। बड़ा बड़ा धन्नवाद। बड़ा बहुत अच्छा, बहुत अच्छा लग्गेआ। बहुत बहुत शुक्रिया ललित जी, बहुत बहुत शुक्रिया वीना जी, बहुत बहुत तुं'दा सारें दा बड़ा बड़ा बहुत अच्छा लग्गा, बहुत। बहुत बहुत शुक्रिया।